पूनम, आपां ने रिश्ता की डोर में बंध के ना कसम खाई थी कि आपां दोनों साथ रवांगे, अर तन्ने वा कसम तोड़ दी। राहुल, मेरे पे घर क्यां की जिम्मेदारी का इतना बोझ था कि जो कसम आपां ने खाई थी, वो बीच रास्ता में तोड़नी पड़ी। अच्छा, फिर मेरे तै जो प्यार करया था, वो सब दिखावा था के? मेरा प्यार सच्चा था, पर मेरी मजबूरी है, मेरी मजबूरी ने समझ राहुल। समझूं? के समझूं मजबूरी ने? तेरी मजबूरी समझ के ना तो तेरा ब्याह हो गया। अर मन्ने तेरे तै फोन पे भी या बात कही थी, अक मेरे तै मिलण आओगी ना, तो अपना बैग लेके आइए। कड़ै तेरा बैग? यार राहुल, तू समझण की कोशिश कर, मैं यो काम कोनी कर सकूं। अच्छा, हर बार मैं समझूं? तेरा कोई फर्ज कोनी? तू मेरे तै प्यार कोनी करती के? अक मैं तेरे तै प्यार करूं हूं? प्यार तो करूं राहुल, लेकिन तू समझण की कोशिश तो कर मन्ने। के समझूं मैं? के समझूं पूनम? राहुल, इब और भी किमे रह रहा है के? मैं इब्बे तेरे साथ कोनी चाल सकती। ठीक है, चली जा आड़े तै, कोई दिक्कत कोनी, भूल जा मन्ने। ना। फिर मन्ने क्यों धोखे में राख रही है? अक मैं तेरी हूँ, वो मेरे खातर किम्मे कोनी। राहुल, मैं तन्ने धोखे में ना राख रही। मैं कल भी तेरा प्यार थी, आज भी तेरा प्यार हूँ और हमेशा जिंदगी भर तेरा ही प्यार रहूंगी। वो मेरी मजबूरी है बस, जिसने मैं चाहते हुए भी ना छोड़ सकती। अच्छा, अर ये देख, तू गैरां की निशानी अपणा हाथां में पहरे है, मंगलसूत्र, सिंदूर, के के बर्दाश्त करना पड़ेगा मन्ने पूनम, नू बता दे तू। अपने प्यार खातर ये भी बर्दाश्त कोनी कर सके? बस, बहुत हो ली है, ये बर्दाश्त कोनी होंदा। तन्ने नू बेरा है, तेरे कारण मैं ब्याह कोनी करता। मेरी माँ रोज कह कह छक ले मेरे तै। तू मन्ने समझबा की कोशिश क्यों ना कर रहा राहुल? देख, जो होना था वो हो गया, उसने मैं बदल कोनी सकती। बस थोड़े दिन का टाइम दे दे मन्ने। आज मैं तेरे तै मिलण आया हूँ, इब आगे मैं नहीं आऊंगा। इब अगर कोई आओगा ना, तो वा तू आओगी। राहुल, मन्ने तेरे ते या उम्मीद ना थी। मैंने नू सोची थी, कम से कम तू तो मेरी मजबूरी समझेगा, पर तू तो आप मेरे ते पीछा छुड़ाने की सोच रहा है। अच्छा, मैं पीछा छुटवाने की सोच रहा हूँ? अगर या बात सोचूं ना, तो आज मैं उरा ना हूँ रे। और हाँ पूनम, जब मेरे गैल रिश्ता राखणा है ना, तो ये जितने भी बंधन हैं तेरे, सारे तोड़ काढणे पड़ेंगे। राहुल, मेरी बात तो सुन। अरे यो के करण लाग रही तू? को बड्डा स्याणा माणस लिकड़ आवे, कुआड़ को डाल लेंदी। कई दिन हो गए ब्याह में, कंघा ए कोनी लाग्या सिर में। अरे वाह, बात तो ठीक। सुलझ जाएंगे। सही है, तो आजकल वो शैम्पू लावे हैं, उस तै कर लिया कर किमे। हाँ, मन्ने शैम्पू लगाण देंगे और यहाँ का ही पाला पाट जाएगा थोड़ा शैम्पू का। पूरा न वो 1 रुपये की पुड़िया आओ, बताओ है कि लाख 2 लाख लग गए हैं, इतना रुपया लागण लाग रहा है, तेरे ला शैम्पू में टोटा आ जाएगा। शैम्पू तो झड़े हैं बाल में ना। एक बात तो है, कि बाल छोटे छोटे हो गए। उड़ गए सारे। उड़ गए? गंजी होंगी तेरे की ढाल। हम मेरे ढाल क्यों होगी? तो मेरे ढाल तो होगी तो भूंडी लाग गई बावली। लत्ते का तल किमे कोनी भूंडापण दिखा। अच्छा। और? चलो ठीक सै। एक बात तो कहनी। क्या हो गया? किमे ओलगासी तो थी आई, तो घर में बहू आएगी काम करना। या तो सही। ओलगास होगी जिब्बे तो। वो आज हुमस सी कर रहा है किमे राम जी, है ना? वो बस बोली, गरड़ गरड़ करण लाग रहा है। गरड़ गरड़। ब्याह भी सुथरा निमट गया। लेना देना भी हो गया। और भाई बच्चे ब्याह की नींद से ना कई दिन दुखी करेगी। लेना देना तो सुथरा हो गया। फिर तन्ने छोरी आला तो बेरा ही है। मलमलाट रहा है, वो बाला बरड़ांदी गई है। के दिया है बोल्या, दोनों छोरे ब्याह दिए पवन नै, बोल्या के लाई आग लागे है। बताऊं, एक बात बता दूं? बता दे। उसने चाहे कितना ही दे लियो, उसकी नीत न्यू की न्यू सै। चाहे उसका देणिया हाथ भरया हो, फिर भी न्यू हांडेगी, यो दे दे, यो कोनी दिया, न्यू हड़खाए उड़े की ढाल, बेरा ना के आदत सै। मैं तो आई ना जिब देखण लागी थी, न्यू ए जापे धाप्या पर रोंदे लिकड़ी। न्यू ब्याह आणे में तो रोंदी गई। अरे फिर भी के करां, न्यू तोड़ के तो कोनी बगाई जा, छोरी की जात रहेगी। हाँ, छोरी की जात रहेगी। फिर यो के छोरी की जात ना फिर सुधरे कोनी। टेम न्यू देख्या कर, बखत देख के न छोरी ने विचारना चाहिए, जितना मिल जा उतना ही सही सै। मैं तो कहूँ था, मखा बेबे, मेरी बात सुन, तेरी भाभी आली तो क्यों बात कोनी, धक्का लाग गई, बहू बहू आ रही है, इतनी ना बोल्या। धर देगी धार पे। ठीक सै, मेरे तो घेटी पे गूठा धर के लेगी। कोई नहीं सैनी, भगवान और देगा, छोरी का दिया तो दूना दिया करे। एक बात और कहूँ थी मैं। हाँ, बोल। ब्याह निमट गया सै। बात मोड़ के आऊंगी। बात मोड़ के आऊंगी? मोड़ आइए। देख, बताई कोनी थी। बताण न क्यों रहा, जाइए, अपना कौन सा बालक ले जाइए मोटरसाइकिल बैठ के। बालक बुलक की कोनी, मैं तो डट के भी आऊंगी एक दो दिन। डट के आओगी? हाँ। वो तो मन्ने बेरा कोनी, तमने बेरा हो, अबे बात मोड़न जा डटया कर ना। क्यों डटण ना, गोडा मोड़न जा कर, गोडा मोड़। सुथरी बोल्या कर, तो कुत्ती को बोल्या रहा है। और के तो। फिर मन की से बात करना बेरा हो तो बूझ लेगी से ना, क्या लागे? आज तो ही कोनी बेरा, सिर पर बाल उड़ रहे तेरे, फिर भी ना बेरा तना। सिर पर बाल के, अच्छा, वो गंजे जाम जाओ तो फिर हाथ में किताब लेके पैदा हो। ये बाल उड़न तक के मतलब, तू ये बाल पर टोट क्यों मारया करे? तो फिर वही बात सै, तने उठ बिठा के ज्ञान कोनी क्या इनका? अच्छा, मैंने रोज बात मोड़े हैं। बात मोड़ के गोडा मोड़न जाया कर ना, जिद ना डटया कर। हाँ, तो बात मोड़न वाली तो या बात आराम तै भी तो कर सके है तू। मेरी है ना, सौ पे सुई ना चढ़ाया कर बेमतलब। एक बात बता, दोनों धणी बीर बैठे हैं और मेरे धोरै तो सौ पे सुई चढ़ाओगी, फिर आराम तै किस तै बोलेगी? मेरी भाभी भाई है तै। ओ तेरा बोला, तेरे भाभी भाई, मेरे किमे गुण लागदे हुए? तेरा साला ना, तेरा साला। हाँ, तो फिर बस भी तो थोड़ा मैं न्यू कहूँ, देखे मेरी बात सुन। बताऊं, एक तेरी शिकायत आई सै। मेरी? के शिकायत आएगी? किते जा ना जी, तू बहुत घणा बोल रहा है, और मैं को आजकल बोलण का धर्म कोनी, कोई ना कोई तेरा टणक तार देगा। टणक की बात सुन ले, जे मैं किते जा और नहीं बोलूं तो फिर तन्ने या शिकायत, अक स्याणा तो उड़ै गया बोल्या कोनी। और मैं बताऊं, जो शिकायत करे है ना, वो अपना मैं जाके देख ले एक बार, वो कितने बोल रहे हैं। और बोलने की मैं गलत तो बोलता कोनी मैं। मन्ने कोनी बेरा, देख जो जितनी मन्ने तो सुनी है ना, इतनी देख। ले है नहीं, तन्ने आज सुन ली और कह दी, तो आगे ध्यान कर ले, बोलण टाल कर देंगे। हाँ, इतना न्यू कहा करना। हाँ। बताऊं, जितना कोई बोलो नहीं, इतना ही बोल्या करो, आगे तो बक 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 बोली जाओ ना, वो अच्छा ना लागे। अरे मैं तो चुप बैठा रहूं, फिर एक आधा तने बेरा ए है, वो काचर का बीज हो सै, बोले बिना वो रहे कोनी, जवाब देना पड़ जा, और जो सुथरा रहा जवाब अगले ने मिल जा, तो फिर अगले ने लागे भूंडा। आजकल सारे काचर के बीज सैं, मन्ने तो कोई नहीं ना, सारे तो कोनी यार, पांचों एक सार कोनी होंदी। देख, पसीना आ रहा है ना, ये मैल देखे करूँ। क्यों रगड़ा है या सारी खाल उपड़े इतनी लाल हो जा जब्या। खाल ना हो। ये के हो रही फुंसी, दाव मसल रही है। और बस ये हाथे नहीं हो रहे, देखियो बेरा न के होया सै। वो सै। सच्ची फिर बता ने, बता दे, वा बातां में रुला दे जिदे बात ने। न्यू कोनी कहा कि हाँ, इतने दिन जाया, ये कितने दिन ना। दिन के जाए, सवेरे जाए, सानू उठे आ जी, तने आगी ना भाई बात। या ही कहना चाहूँ थी मैं। तो फिर मेरा जी तो को लागे ना, एकला तो क्यों जी ना, मैं तेरे ठा के लेके जाऊं सूं। बहू रहे, बेटा रहे घर ने, आराम से रोट पवाई और चूरमा करवाई। मेरी बात सुन, बहू बेटे तो रोटी टुका ए देने के सैं। अरे रसोईया तू, सलाहकार तू, धोबी तू, कितने काम करे तू मेरे? जको बात हो तो 1 मिनट में तेरे तै न्यू कह दूं, सैनी यो काम न्यू करना है, तो किमे न किमे तो बताओगी। ये चिकनी चोपड़ी बात तो मत लगावा ना। अच्छा, समझ गया? हे भगवान, मैंने कोई बीरबानी का तो कोई करीब समझ में कोनी आंदी। जे ठाडू बोलूं तो न्यू कही तू बोले घणा है। आराम तै बोलूं तो चिकनी चोपड़ी बात होगी। हैं? गूंगा हो जाऊं। मैं गूंगा की ना कहंदी। और सुने। अब न्यू कोनी कहंदी तू, अगर म्हारा घरां चालिए तू भी। दोनों इस पे कीड़ी चढ़ रही, खाट पे झड़काई थी कि ना? मन्ने तो कोनी दिखदी। मन्ने तो दिखे है, चढ़ गई। कड़े दिखे है? ये आड़े लाडुआं की मैंने को जो बालकां ने खाए सारी से मस्त ये लाडू तो आड़े पड़े ही बोरे। हाँ, तो बस तो फिर। हाँ, तो फिर बालक तो खाट ने ना बारिश में धो लिए, या बारिश आ जाए, अपनी लगा के नलकी जिब धो लिए। मैं खाट ने ठाए घरां गेर के आऊंगा, दूसरी ले आऊंगा। बस, घरां की आप तो धोवेंगी, देख। कीड़ी चढ़ गई। कीड़ी चढ़े जोर के। अरे ये सलवार के के लाग रहे हो? के लाग रहे, किमे ना लाग। ये ब्याह में उसके सब्जी के छिट्टे लाग रहे सैं। अच्छा, तो धोई कोनी आ? कोने धोई, बन्नो ने धोई सी राखी सै। अब बन्नो का भरोसा ही तो पहले बैठ गई, बे चल रहा अपने। मैंने वो हाँ। तेरे चाचा बदलू क्या कहे? ब्याह होया था, रोला हो गया। देखो राजी है, बताओ, रोला मन का राजी रही तो। रोला में कोनी। अरे। तने बेरा वा चाची के कंदी आंडा थी। हाँ। छोरे ब्याहूंगी और इसी बहू ल्याऊंगी, आठ घड़ी देखदे रह जाओगे, हम क्यों देखां, मैं देखिए तू। जंगे जिद। हाँ, तेरा आऊंगी नी, तू देखेगी। हाँ, तू देखेगी, हम क्यों देखांगे? ये देखने को। म्हारा आऊंगी, हम ही देखांगे। 4 दिन भी कोन लागे, 4 दिन में सारा समर सेट के रवा ले, वा गई रो गई। बहू गई? उतरा और के कहूँ सूं? अच्छे उत्ती की उड़े। जिबे तो उत्ती के की। पूनम, के बात, रोवे क्यों है तू? और कितनी देर होगी तने बाहर जाए ने? कितनी देर हुई है जीजी? थोड़ी देर तो हुई थी। फिर किन्ने जा रही थी, न्यू तो बता के जाओ रे। सोच हो जाए जाए पाछे। इतनी चिंता क्यां तै करया करो, मैं कोई बालक तो हूँ कोनी जो खु जाऊंगी। क्यां तै चिंता ना करां, इस घर की बहू कोनी तू? फिर बहू हूँ तो थारे तै बता के जाऊंगी, किते भी जाणा होगा, थारी परमिशन लेके जाऊंगी। अच्छा, इसा कौन सा काम होवे जो बिना ही बताए लिकड़ जाया करता है? अजे कोई बात है, काम है तो हमने बता, हम करांगे। मेरी दोस्त तै मिलण जा रही थी, अब थारे तै बता के जाऊं? तेरी दोस्त कौन होगी उरे? वा ना है सीमा, पड़ोसियां के। वा तो घर ना ही कोनी, बाहर रहे हुए तो एक साल होगी। तो मन्ने थोड़ी बेरा था इस चीज का कि वो घर कोनी, मैं उसकी सासू से मिलकर आ गई। फिर हम के रोकां थे उड़े जाण तै? मैं भी गेला चाल पड़ूं अर। के करोगी थम? घर का काम कोनी थमने? ले, काम तो सारी हाण चाले जागा, इसका मतलब जावां ना। ठीक सै, आगे तै साथ लिया जाऊंगी बस। तन्ने नाटदे कोनी, चली जाया कर। फिर थोड़ा सा कह के चली जाओ नी, तो उसमें फर्क पड़े। यार, मेरे पे ना कहा जावे, थारे तै मतलब हर चीज की परमिशन ले लेके, मतलब। अच्छा, न्यू बता, तू चिड़चिड़ी क्यां तै होंदी जावे है? कोई परेशानी है के तन्ने? किमे परेशानी कोना, मन्ने एकली ने छोड़ दो वैसे। एकली ने छोड़ दूं, किस तरह छोड़ द्यां? दिक्कत है तेरे, किमे बुखार है तो बता, डॉक्टर बुलाऊं। किमे ना हो रहा मेरे, ठीक सूं बिल्कुल। लेकिन तू खाण में क्यां तै हो रही है? ए बेबे, जा तू एड़े तै। अर ना तेरा कामां में ध्यान है, काम करती करती भी बेरा नी किन्ने खोई रहवे है। तो करूँ तो हूँ अपना काम है, कौन सा तेरे पे करवाऊँ हूँ मैं? काम तो करना पड़ेगा, दोनों जनी रल मिल के करांगे नी, जद काम चलेगा। ठीक सै, और कुछ कहना है? मन्ने तो कुछ कोनी कहना, सवेरे की देखण लाग रही हूँ मैं, 2 घंटा तै उड़े तै आई, आंदे फिर उरे बैठ गई भीतर। देख, बहुत हो लिया सै, ज्यादा ज्ञान तो देवे ना मेरे तै। मैं तेरे तै बड्डी हूँ, ठीक है नी? मेरा फर्ज बने, कोई भी दिक्कत चाल रही है, कोई भी परेशानी है तो मन्ने बता। बेबे, कोई दिक्कत कोना मेरे, और जे होगी ना तो बता दूंगी, बस। मन्ने ताई काल सुमित्रा भी मिली थी, उसके गेले भी तू न्यू ए बोले थी। के बात है, रूसर कोन बोले जा तेरू? तो आडी ना बोलूं तो के करूं? सारे घर की बात खोद खोद के पूछे मेरे तै, घर की बात बता दूं उसते? वा तो कदे ना पूछे, आराम तै बोल्या करे वा तो। रहण दे, तेरे तै ना पूछे, उसने बेरा है ना मैं नई हूँ, तो मेरे तै तो पूछे ही है। तो नई ने के वा, घर में कोई रामायण चल रही है अपने, बता दे अर के सारा राजी खुशी है। मैं बताऊं, पड़ोसियां का काम रहवे घर पड़वाण का, सारी पहले तो पूछ ले राजी राजी होकर, फिर बाद में भड़कावे फिर। किते ना भड़कांदे, तू तो आप ही भड़की फिरे। सही बात है, अपना पे विश्वास कोनी, बाहर का पे इतना विश्वास है तन्ने। देख, तू सब दिन छो में ना रहा कर, तेरे तै काम नहीं बने नी तो टाल कर दे, मैं अपने आप कर लूंगी। क्यों ना बने मेरे पे काम, करण तो लाग रही हूँ सारा। ले यार, काम काम है, मन्ने तो नू लागे तेरे पे काम ना बने। हे भगवान, जब लग तू नहीं आ रही थी, जब लग भी सारा काम मैं कर दी होगी। हाँ, तो जब तक करे थी, अब तेरी नींद हराम आ रही है, दिखूं ना मैं तन्ने बराबर में बैठी। ए ठीक है, तू ना करया कर, ठीक है, मेरे तै गलती होगी, मैं तन्ने पूछण आ गई। तो इसी गलती आगे ना करी जा सके। तेरा हो रहा के है? यार, किमे ना हो रहा, मेरा हाथ जोड़ूं, छोड़ दे मन्ने एकली थोड़ी देर। ठीक है, ले, इब तो मैं जाऊं। ले, कदे डंगर बड़ जाए, कुआड़ बंद कर। रविंदर! कोई ना है, बहम हो। अरे यो रहा। अच्छा, मिस्टर आलू, क्या हाल है? बढ़िया, सुना। बढ़िया आलू के बोरे, तेरी बता। ओह, सुन, नहर पर चलां के? नहर पर? मैं तो न्यू कह रखी है, नहर पर जाना हो ना, मैं तो फोन कर दिए। अरे कोनी मिलता तेरा फोन, टू टू करके आपे कट जा है। रिचार्ज करवाए कई दिन हो गए? ये मारी घंटी। ईब के मोदी कर गया ये रिचार्ज, सही कोन्या? अरे मोदी कोनी, कुल्लू सुनार पर रिचार्ज करवाया है मैंने। मोदी, मोदी मेरा फोन रिचार्ज करना होगा। कुल्लू सुनार पर तने रिचार्ज करवाया? हाँ। बेटा कट गया तो तेरा। अच्छा कट गया, प्लाट से ही कट जाएंगे, रिचार्ज है यो। अरे फद्दू बना गया, कोनी हो रहा रिचार्ज। ओ भाई, दांव चेक कर लिया मैंने फोन, समझ गया ना? मैंने देख लिया इसमें वीडियो चला के, सनी देओल की जाट मूवी देखी है मैंने इसमें। अरे ओ, जितना जाट देख्या हो, जितना बाट देख्या हो, मन्ने कोनी बेरा, फोन क्यां तै कोनी मिलता यो। ओ भाई, इतना सिर पे ना चढ़े। प्रांजल दहिया की वीडियो भी देखी थी, बढ़िया डांस करे थी। अरे ओ, के अड़े प्रमोशन करने लग रहा है, नहर पे बुलाने खातर आया था, चलदा हो तो बता। ओ भाई, पानी तो कोनी आ रहा। आ रहा है, नहर पे तै आया हूँ बे। आ जा गया पानी? और के? तो भाई, तू मतलब उसमें पड़ गया तो और तन्ने तो मछली खा जांगी। अपना के बात हो रही है, तू मन्ने तैरना सिखाओगा? ओ, तू तैरना सीख सका कदे? रहन दे बस। क्यों, के हो रहा? तन्ने तो कही थी जब एक दिन के 100 रुपये दे दिए, तैरना सिखा दूंगा। हाँ, तो आज तो हुआ उधार, तन्ने मेरा 1200 रुपये होगी सै, अठन्नी दी भी सै कदे। फिर आ गया मन्ने तैरना, आंदे दे दूंगा। ओ, तन्ने तैरना बना 25 साल, मेरे इतने बालक गाभरू हो जाएंगे, ब्याह दूंगा मैं उनने, फिर तेरा कर्जा ना उतरेगा। यार तू फालतू ना बोल्या कर, चलता हो बता, और एक ठंडा ले चलूंगा जांदे आने। अच्छा, कौन सा ठंडा लेके जाएगा? हेलीकॉप्टर आ गया चेला। अरे, निकाल तो वो सरकारी बस, अरे ट्रेन सै यार। हाँ, कोई ना, वो गलत फहमी होगी थी अपने। हाँ, और सुन, निकाल तो वो टिंगरी बोलने लग रही, उसकी आवाज आओगी आड़े ताईं। वो टिंगरा भी तो बोले। टिंगरा कोनी, दो टिंगरी बोलना, मेरे ख्याल से चुगली कर दी जाओ आपसरी में। चल, एक दूसरे की बांट लिया भाई, एक एक। अरे रहण दे ना, क्या करेगा? यार, तै भी रांडा, मैं भी रांडा। ओ भाई, मैं तो रांडा सूं कोनी, मेरे तो चंपा रानी आ रही सै। तो फिर रांडा बराबर ही सै। हाँ, या बात तो सही कहो, हाँ। सही के क्या है? हाँ। सोने की नतरी दे ही तोड़ेगी। ओहो, तू आग लगाओगा या भी? मैं क्यों लगाऊंगा? और के तो? अरे ओ, तू मुद्दा पा, चल लेके नहर पे। नहर पे चल पड़ेंगे, पहले ठंडा ल्या। चल ही आऊंगा। अरे से तो 20 वाला बुझाया, पैकेट मिक्सचर वाला। मरगी रांड खटाई भी ना, चाल ले लूंगा। और डिस्पोजल दो ले लिए। अरे ले लूंगा। अच्छा, कदे न्यू कदे बोतल के मुंह लगा ले। कोनी, ले लेंगे, 2 रुपया खर्चा कर लेंगे यार, कोई बात नहीं। अच्छा, रहने दे, दिया पर रुपये दिखा दो। मैं भी कोनी कह देवे। उधार कर तू लेंगे। बुला के ले जाओ मेरे ताईं, तेरे उधार 2100 रुपये रवाना दी तने उसकी। तो फिर 60 और सही गैल की गैल। और 60 किस तरह? ओ झंडू। 80। 80 भी कोनी, 100 रुपए की हो रही सै। Cold drink. Litre वाला ले तेरा यार, कदे 2 लीटर की सोच रहे हो। तो ठीक सै भाई, यार कोन जांदे फिर, मैं तो कोन जांदा तेरे गेले। ऐसे जा, तेरा जी करे नहीं, मैं ताड़े बैठा। चाल ले लूंगा फिर। हाँ, ले लूंगा। हाँ, न्यू आ जाना खुद का बड़। तो 2 लीटर का उड़े पी का मरेगा नहर में। अच्छा, 2 लीटर तो मर जाएगा आदमी, है? 2 लीटर का पींदे पेट पर आफरा आ जाएगा, तैरा जाएगा नहीं। ओ बावळे, वो पेट में आफरा हो, कोल्ड ड्रिंक पिया करा दे लोग तो। तो घणा पीण ता भी जाया करे और थोड़ा पीण ता चलिया भी जाया करे। काम करी, तू घणी पीओ, थोड़ी नहीं होता। मीडियम पीऊँ ही। हाँ, तो तू मीडियम पी ले, बचोड़ी मैं पी लूंगा। ठीक सै तो चल। ठीक सै। इब्बे पल के करा, 5-4 मिनट बतला ले आड़े, 2 मिनट बात ना करी यहाँ पीने। ठीक है, और बतला लेंगे, चल। और तो बता, तेरे रिश्ता ले आए थे, के रहा उनका? यार, उनका जिक्र ना करे यार, मेरे छो उठे है। के बात, छो तो अगला ना होगा तेरे का देख के। हाँ, तो फिर के बोले, न्यू बोले, मारती तो दिखा दिया, और किसे तो ना दिखा दियो। या बात तो सही कहूँ थे। न्यू कोन कही के, इसने सुत्ते ते बिल्ली ठा ले जाएगी। मैं नहीं तेरा रैपट भी दूंगा और बाड़ा में गया तैरना, ठीक सै ना? रहन दे ना। तो फिर तै तो मेरा भाई हो गया, मित्र हो गया, दोस्त हो गया। तो फिर क्या जान ले होगा दोस्त की? तो मेरे कम तै कम आड़े तो मेरी मेर ले लिया करे। तेरी मेर लेके अगले करम फोड़ने हैं मने। तो अगली वो बैग हो ना, काख में दाब्या करा, उसमें घाल ले जाए तेरे ताईं। अगले नहीं पूछेंगे, "बटेऊ कित सै, बटेऊ कित सै?" तो भाई, मने तो घाल लियो, बैग में घाल लियो, ची गोदी में घाल लियो। अच्छा, तेरे घोड़ी बिठा दे, हैं? घोड़ी पर नहीं तो। रहन दे ना, बंग पछाले कुतड़ी है ना, उसके ऊपर तेरी निकासी काटनी पड़ेगी। घोड़ी पे तो ना बड़े बैठे भी ना जाएगा तेरे पास। पर छोरी तो आंधी होगी। हैं, छोरी कोनी का हो रहा, हाँ। छोरी की करा तू, बैग रहा होगा। वो मेरे बाहर रहने देता कि मैं आडा बोल लगा। हाँ, तो यह तो बात कहूँ तेरे ताईं। सारी कर दादी, गोबर और लाना था। ए राम रे। के करण लाग रही ताई? आए, के करण लाग रही बेटी? एक गोस्टे हो रहे थे, मखा ले आज ला दूं, मौसम खराब हो रहा सै। अच्छा, मौसम तो हो रहा खराब। और तै क्यूकर आगी? तू यहाँ आ गई थी, कूड़ा गेरण आ रही थी। अच्छा। घर तै आई थी। हाँ। और तेरी माँ ठीक सै ना? दाऊ ठीक सै। अच्छा, तेरे भाभी भाई रे? दाऊ बढ़िया, मौज सै सब। तो के कुछ लिए आई बाहर ने? यो भी उन्हां ने समूह आया था, छह और सूट कर दिए थे। छह लेके आई बस? मखा ठीक सै भाई का ऐसा ब्योचा कोन्या। हाँ, ठीक का साल भाई काम सै। हाँ, फिर मखा ये बेवाई बात सै। हाँ। पीर ने तो एक लियावे और सुथरा पैर ले तो नू हो जाएगी। ये पीर गई थी और नया उजड़ा लेके आई लत्ता। और के? पर तो उरे तो पड़ेगी लाडो, चाहे कितने ही लिए और तो। या बात तो है ही। फिर मेरी भाभी ठीक सै? हाँ, तेरी भाभी ठीक सै। फिर कर लिए, बहू कित गई थारी? म्हारी बहू कित जाती, म्हारी बहू तो घर में सै। फिर तू आ रही बलाई मुन्ने भेज देवे। हाय, तो तू इसे सुको सुको मुंह बात करे सै। उन्ने क्यों भेज दूं? इबे याणी स्याणी सै। सदा वही न लिकड़ेंगी बाहर ने, के उन्ने कोई राजगद्दी देगा? फिर दोनों आ जाएंगी। दोनों आ जाएंगी? दोनों क्यूकर आ जाएंगी? कर लेंगे काम तो आगे दोनों, अब दोनों जोर पड़ रहा है। तन्ने बता दे बेटी, मने शिक्षा देण आई सै, मेरी राजी खुशी पूछण आई सै? ए ताई राजी खुशी है बूझण आई, मैं तो मखा अकेली दुखी हो रही होगी, बहुआं ने क्यों ना ले आई? दुखी क्यां तो होऊंगी बेबे, दाऊ मेरा हाथ दे रखे भगवान ने, पैर दे रखे, इबे नई नई सै, और नई नई बहुआं ने बिटोड़िया में ना काढूं, घर ना रखूंगी कोई दिन पर्दे लगा के, काम करण ने बिटोड़िया में थोड़ी मैं सूं। ठीक सै ताई, अम्मा बतेरी बार करना तो। फिर मन बेरा है, तेरी सासू ताई चिंडाल सै, ब्याह आई थी, तो दूसरे दिन की तो आड़ा दिखवा दिया था। फिर क्या हो गया, बहू काम करण खातर आवे हैं। ओहो, बहू तो घर ना आवे सै, जचाण खातर है, इसी इसी चीज के बाहर काढण की सै, बावली बात करे। ताई तू राख ले ना भीतर, कदे हवा ना लाग जा, देखिए हवा घणी चाल है। हवा हुआ तो बेटी मैं लागणे कोन दूं, लागेगी जिब ने। मेरे लाग लेगी हवा भी, मींह भी, काकड़े भी, सब मैं ही ओढ़ लूंगी। और क्यों? बूढ़े हाड़ सैं, के बिगड़ेगा मेरा? किमे ना बिगड़े। तो ये अच्छा, ले ना, वो गोस्से पकड़ाओ ना बेटी, ले, दो एक लगाई दूं। आड़ै बैठी बैठी, वो तो काम खूंड दिया तन्नै तो मेरा, ले। उननै बुला ले ने। ये तो बात तो करण तू आ रही सै, पकड़ावै ना बावली। सत्या ना मेरा कड़ै तै आएगी, ठाएगी फुंजड़ा, काम का लाग रही थी। वो क्या कर? ले, मन्नै भी घणा काम सै, ये दो जचवा जाऊं हूँ। बस? हाँ। ए बेबे, दो नहीं, चार पांच एक और पकड़वा दे, ले। कूड़ा गेरण आई थी, मैं न्यू सोची 2 मिनट बतला लूं, या मन्नै आड़ै काम लगा ली। कोई ना, कोई ना बात। ले, वो और ले दे। बस इब जाऊं मैं तो। ए वो सुथरे ले दे यार, लेन के सिर में मारूं बेलखणी। पर दाऊ पाथ लिया करो, नहीं इसे भुंडे कर राखे। कोई ना, मैं भी भुंडी ए सूं, 2 दिन पाछे तू मन्नै भी भुंडी बताओगी, ले। और दो चार एक मैं पकड़ा दे, बिटोड़ा पूरा हो ही जाएगा। वो सै। जाऊं मैं तो, तेरी बुआ नै बुला लिए। ए, क्यां तै जाओ सै, उरा आ, एक बार काम सै। अरे आन दे, गोस्से ले ठाके। हाँ, ठा ले, ले आ जा, गोस्से कोनी मंगवा। कूड़ा गेरण आई थी, काम करण ना आई। अच्छा, नू बता ले, काम ना करा तो मैं बात पूछूं ना, वो बता दे मन्नै। दाऊं, दाऊं, मैं नहीं पूछूं। तेरी सासू का के ल्याई सै तू? के मना, दो सूट करे थे बस। तेरी सासू के? क्यों? के जापा काढ़या था तेरी सासू नै, दो सूट कर दिए तन्नै? क्यों? के हो रहा है? पहर लेगी वा भी। ठीक सै तो, ए, तू है ना न्यून कोनी, न्यून मरे लोग मुंह देखण तो मुंह कोनी दिखा बेटी, न्यून पीठ फेरनी चाहिए। अच्छा। हाँ, तो 6 महीने ना मुंह पाड़ के खड़ी होगी, लोग आनिए जानिए देखी जा। आए ताई, देखण की चीज तो देखी जाओगी। तो बेटी के गितवाड़े में आके देखण की चीज देखी जाओगी के? ए बावली लाडो, अब अत्ता रहना चाहिए। तड़कै लोग न्यू कहेंगे, फलाणा का बहू सै भाई, बहुत इज्जत तै रहवै सै। हाँ बेटी, दो गोसे पकड़वाए सै, इन्ने में तो लाल पीली होगी। मैं तो न्यू सोच रही थी, तू थाप दे रे, मैं लगा दियो रे, चपटे गोबर लाग जाए रे। आहो, सारा नहीं कर दूं, तू घर नै चली जा, मैं लगा दूंगी, पाथ दूंगी। ए, न्याले कर देगी जमा। हाँ, जा। आओ सै थापणा। हाँ, इब थाप दियो, ठीक सै, करे जा काम, मैं जाऊं अपणा घर नै। ये तो के पैरां तळै आग बळी सै, पहले तो आई थी उठ के, मैं बात करके आऊं ताई गेल। आ जा किते किते तै पूंजड़ा ठाके, शर्म ए ना आवे। ए क्यों पैर के एक तिग ना रहेगी, काम को करण दिया नै। इतनी बार कह दिया भई मन्नै गिड़वा दे कर, सारी बाहर नै गिड़वा दी। या गठड़ी थोड़ी सी और ऊपर नै करवा दे, अरे तो के बिजली पड़े थी। करे जाओ सब दिन ऊपर नै, न्यां तै आंगली ल्याए जावा घर में। कितना है किमे कह लियो जी, आग लाग रही है इस घर में, बेरा नी के हो रहा है। करना तो पड़ेगा, के करूं? हे भगवान, क्यों इतनी बड़ाण लाग रही स्याणी? तो के करूं तो? तो गठड़ी ऊपर नै खोल देवा रे, बचोड़ी आड़े पड़ जावा रे। कही थी मन्नै, गेर के गए जे तूड़ी, रपिये तो ले लिया वे। तो फिर के हो गया, एक दो गठड़ी की बात सै, तेरे पास नहीं पड़े थी, तो उसनै छोटली नै बोल लेंदी। अच्छा, छोटड़ी काम कराएगी? न्यू बता मन्नै। दो चार दिन तो सुथरा मुंह राखे, फिर वो भूंडा मुंह कर ले। ओहो, नया नया ब्याह है उसका, आस्ते से जी लगेगा, सारा का माइंड समझ में आ जाएगा, 1 मिनट में सबकी में किस तरह हो जाएगा। जी लागण नै टाबर है वा, हैं? देख, तेरा का तो टाबर है सै, तू सै बड्डी उसतै, वा है छोटी। इतनी भी बड्डी कोनी मैं, 2 साल का बिच है। उम्र का कोनी होया करे, ज्ञान का फर्क होया करे, एक्सपीरियंस का फर्क होया करे। ठीक है, मैं तो उसनै पूछ पूछ के हैरान होगी, भई बता दे, बता दे, के बात है, लेकिन बतावे ही कोनी वा। या तो गलती सोमबीर की सै फिर। घुट घुट के, घुट घुट के रह जाओगी सब। ओ हाँ, तो घुट के रह, इसका मतलब उसका जी कोनी लाग रहा स्याणी। तो न्यू कह दे नी, मेरा जी कोनी लाग रहा बेबे, मन्नै उसे के गेला जाणा है। सोमबीर पागल है सै। सेती ले जावे बालकां नै, बता के बोझ मांगे थे उड़े। ना तो वो सेती ले जादा, और महीना महीना में आवे, किस तरह रहवे अगली, नया नया ब्याह होया है। ओहो, तो देख उसकी मजबूरी सै, ड्यूटी करे अगला। के साल भर टाल कर दे रे, या नौकरी तो कदे पकड़ लियो। अच्छा। और के? आज के दिन छोकरी मिल सके है तावली, नौकरी ना मिले तावली सी। तो ठीक है, घर में न्यू जूत बाजेंगे, या तो मैं भली हूँ जो उसके गेला लड़ाई कोनी करदी, वा तो सब दिन न्यू खाऊ पाड़ू रहेगी, कदे टोक ले उसनै। मेरे गेली भी न्यू खाऊ पाड़ू रह तू, और उस न्यू कहूँ मैं तो भली सूं, मैं शुद्धि सूं, कितना शुद्धि है तू? मैं बहुत शुद्धि हूँ, नी। हाँ। सारा घर का काम करूँ, उसनै घर तै बाहर कोनी लिकाड़या कदे। तो फिर के हो गया, तो अपणे काम करे सै, तन्नै देख के वा भी सीख जाएगी, एक दिन अपने आप काम लाग जाएगी। कोनी लागे वा। क्यों? कितने दिन हो गया आई नै कदे। ये पौवा कुण गेर गया अपणा? अपणा मन्नै के बेरा? बाबू पिया होगा। बाबू नै कोनी पिया, ये मजदूर लाग रहे थे ना, उननै पक्का काम करया है यो। और पी के अपणा घर काम करना थे, ध्यान तो कोनी रख सके थी। अच्छा, मैं न्यू देखूं कौन सा पी रहा है, कौन सा ना पी रहा है। तूड़ी गेड़न आए थे, तूड़ी गेड़ के जांदे रहे, जदे पी रहे थे, जदे तो उरे गेर दी उनने। नींद नहीं तो आड़े आ जा भीतर ने। कोई ना, नहीं बण्या करे। ठीक सै, कोई बात कोनी, उसने प्यार तै समझा दे तू। देख, मैं तो लागूं हूँ जेठ नातन, मैं उसने किमे कहूंगा ना, देख उसने बुरा लाग सके है। और देख, मेरी हिम्मत भी ना कहने की, मन्ने खुद ने शर्म आवे। देख, समझा समझा के नी छिक ली मैं। कोई तो बात हो भी, मन्ने इस चीज की जरूरत है बेबे, मेरे तै काम कोनी बणदा, के देवा मुंह तै, वो ही कर देंगे। के बताऊं तो, उसकी माँ, एक काम कर, उसकी माँ तै बात कर ले। न्यू भी किसे धोरै बैठदी होवे, कदे कदास घर तै बाहर जावे। बाहर कित जावे? बेरा नी कित जावे, किसे कन बैठदी तो कोनी वा। ऊं झूठ बोले थी एक दिन, बेरा नी किसका नाम लेवे थी, वा है ही कोनी घर ने। फिर बोली ना, उसकी सासू कने जाके आई थी। अच्छा। और के, 2-2 घंटा में आवे। ले, किसे धोरै जावे है भाई, एक दो तो रिश्तेदार उनके गाम की भी सै अपणे भाई। फिर बता तो दे, न्यू थोड़ी है, टप देणी लिकड़ जे घर तै, हाँ, फिर आवे नी 2-3 घंटा मूं, फिर न्यू कहेगी फलाणी कन गई थी। के बात, म्हारा कोई फर्ज कोनी घर में? एक तो उसकी नातन बुआ लागे, परले पाने, मेरे ख्याल तै उसके धोरै जांदी होगी, और एक उन गांव में एक छोरी और सै। देख, किसे कन भी जाओ, हम न्यू कोनी कहंदे मैं ना जा। जाओ, आणा जाणा चाहिए, अच्छा लागे, लेकिन न्यू थोड़ी है बिना ही बताए, और आगे पूछे तो गल में घल जे। यो कौन सा तुक होया? स्वभाव चिड़चिड़ा है इसका, और कोई दिक्कत ना है। इस चिड़चिड़ा में घर कोनी बस्या करे। वो तो भगवान ही, देख, तू चिड़चिड़ी ना बण, अपना अपना घर बसाणा सै, उनका बेरा कोनी। मैं तो बसा रही हूँ, आसे पासे सारी लुगाइयां टोकण लागी। के कहूँ है? बोले, या सब दिन क्यों लड़े है, क्यों मुंह सुजाए रखे है? इब के कहूँ मैं उनती? लड़े है? और के? तो तुम इसके धोरै ना जाओ। क्यों? जिब वा उसने अकेला रहना पसंद सै आपके कमरे में, ठीक सै भाई, एकली बैठी रहे, और के इलाज है तो? के बात? घर में सारे रहवां नी, सबके गेला राजी खुशी बतलाना चाहिए, बोलना चाहिए। न्यू थोड़ी अकल्ली भीतर कुआड़ बंद करे बैठी रहे। तो मैं काम भी करने होवे। तो कुआड़ बंद करके उसमें मेरे तै बात करदी होगी, और शर्मांदी होगी भाई, ये सुनेंगे ना भाई, एक एक घंटा के बात करें ये। सुन, छोड़। सौ माइंड आ करें। छोड़ इन बातां तो। हाँ। तू सोमबीर तै बात कर लिए, फिर बेरा पटेगा उसके गेल कितनी की बात करे। देख, ये तो फोन करूँ कोनी, सोमबीर तो रहे, ड्यूटी पे परेशान हो जाएगा बिना काम, घरां होगा ना, जिब उसने प्यार तै समझावांगे, भाई देख बालकां ने सीते ले जा, इनका जी नहीं लाग रहा है, ठीक सै, जे मानेगा तो ठीक सै, नहीं फिर कह दे भाई नौकरी छोड़ दे। किमे तो करना ही पड़ेगा, न्यू थोड़ी काम चाले है, या उरे बैठी है और वो उड़े लाग रहा है काम। न्यू थोड़ी घर चाल्या करे। आ फिर सब गेल राजी खुशी रहवे तो भी जी लाग्या रहवे। तो आप के कर सकां स्याणी, ये आजकल घर घर की राम कहानी। मैं तो कहूँ थी उसने, चाल मेरे गेला खेत में हांडिए, तन्ने न्यू थोड़ी के वहां काम करिए तू। दो घड़ी जाओगी, बतलावेगी, राही में 100 लुगाई मिले, सबके गेले बोलती चालेगी। तो खेत का काम करोड़ा तो कोनी उसका? तो मैं तो वैसे ही ले जू थी, काम तो आपां करांगे। तो एक तो पानी ले जावा रे, इबकै मेरे गेल ले जांदे शर्माओगी मोटरसाइकिल पे ले जाऊंगा तो। तो स्कूटी है नहीं अपने? ए भगवान, रहने दे भगवान। मैं विधवा कोनी होना चाहता मैं इस उम्र में, स्कूटी ना चला कर तू। मैं कह रखे बाबू खातर ले रखी स्कूटी बस। तू विधवा होगा? तो तू मरेगी तो और क्या, रंडा हो जाएगा विधवा नहीं तो। ठीक है, तन्ने तो बोलण का भी कोनी बेरा। बोलण का तो बेरा सै, फिर लुगाई भी कहे ना विधवा हुआ, हाँ, तो माणस भी कह सका, कोई किमे कहो छी। हाँ, किमे कहो छी। बस इतनी बात मरवा ले। तो बस बात। उरा आया तू, के लेण आया था? मैं उड़ा आऊं थी घर ने। ना, ना जी। बेरा मन्ने रोटी खाओगा तू, चल। रोटी कोन खाऊं मैं? तो? मेरा जी ना लगा था उड़ा। फिर मैं तू दिखी या तूड़ी गठड़ी गेरनी सै भगवान। आ जा, फिर गेर देंगे। हे भगवान, मैं आएगा था काम ना छोड़ के भाज गई। कुसुत्ती लुगाई सै भाई। एक बार थोड़ा सहारा लगा दे। ये भी मरबटे खराब भी हो रहे हैं, टूट ना जा। तीन चार हैं, एक तो बने जा। क्यों? क्या हो गया? और क्या था की? माँ ने भेजी हूँ। क्या था? न्यू बोले, सोमवीर बड़े काम का लाग रहा है, जा, किमे काम करवा दिए। अच्छा। आजा तो फिर ये ईंट धरवा दे परली कानी। मैं ईंट धरूं? तो और कौन धरवाओगा? और कोई सा उरे? आपने अच्छी ढाल बेरा है, मेरे पे काम कोनी हो। फिर क्यां तै कह्या करो माँ तै, अक जा उसने भेज दे। अरे मन्ने तो को कही ना यार माँ तै। तो माँ ने सपने आवे हैं? माँ इब उर को गई थी, देख गई होगी, मैं उरे काम लाग रहा था एकला। मेरा काम किसे ने ना दिखे, मैं घर पे 24 घंटे लगी रहूं। मेरे ते तो कोई नू ना कहे, बेटा तू बैठ जा थोड़ी देर, वे करवा देंगे। तू इस घर में बहू बन के आ रही है, अर एक बहू के घणे फर्ज होया करे हैं। फर्ज एकली बहू का ना होया करे, सारे परिवार के होया करे, कोई समझे जब तो। अच्छा। इसा के कर दिया मेरे परिवार ने? किमे कोनी करया, कर लियो काम, मैं बैठ जाऊँ आड़े, कह दियो माँ तै करवाया है मैंने काम। तो एक बात बता, तन्ने कोई परेशानी है, कोई दिक्कत सै, कोई दुख है, कोई तकलीफ है, किसे टाइप का कोई भी बात हो? ना तो। देख, मैं तै ब्याही आ रही तू मेरे घर में। तो और बता तो दी, कोई दुख तकलीफ कोना। यार, कुछ ना कुछ तो सै। ब्याह होंदे मैं घर तै लिकड़ गया, महीना पाछे ही घरां बड़या सूं। घरां आया पाछे भी तू सुथरी ढाल प्यार तै बतलाई नहीं मेरे तै। तो क्यूकर बोलूं? प्यार तै बोलण लाग रही। आराम तै बोलूं, वो भाषा समझ में कोनी आवे, जोर तै बोलूं, फिर लड़ाई करे है। नू भी देख ले, उरा पड़ोसियां के घर भी लागे हैं। तो मैं इतनी देर तै आराम तै बोलण लाग रही हूँगी, जब से तो वो बात तो सारी समझ में कोनी आई, इब जोर तै बोलते पड़ोसी दिख गए थमने। तो यार, मेरे तै मैटर तो बता, मैटर के सै? मैं तेरे तै दूर चला गया, उस बात का गुस्सा है? तू उस बात खातर सॉरी मांगो यार, काम ए इसा है मेरा। तो करो ना काम है, कौन रोके है आपने? मेरे लेके आप 6-6 महीने घर में मत बड़या करो, मन्ने उस चीज की कोई दिक्कत कोना, कमाना तो पड़ेगा। एक बात बता, मैं कुछ लागूं तेरा? लागो, जब इस घर में डट रही हूँ, ना लागते तो अपने घर ना चली जाती। तो फिर मेरे तै बता कोन सके तू, के प्रॉब्लम तने? किमे प्रॉब्लम होगी तो बताऊंगी ना, क्यां तै मेरे पीछे पड़या करो सारे दिन? बेरा है, आदमी का दिल किस टाइप का होया करे। वो दूसरा ना दुखी देख नहीं सकता। अर तू दुखी है, तू मेरा हमसफर है, तू मेरे रिश्ते का डोर में बंध रही है, अर मैं तन्ने दुखी देख के खुश रह लूंगा? ये रिश्ते नाते बोझ होवे है, मतलब इन्हें निभाना जरूरी रहवे है ना, तो इंसान ने कोई मतलब ही कोना किसी दूसरे इंसान ते। पर ब्याह दी तो बस जिम्मेदारी होगी, मेरा फर्ज हो गया कि हाँ भाई, यो हमसफर है, यो जीवन साथी है, तकलीफ ना होनी चाहिए, नू ना होना चाहिए। एक बात बता, 20 साल तू अपने घर रही है, तेरे माँ बाप ने तू खुआया भी है, प्याई भी है, पढ़ाई लिखाई भी है, तेरे पे कोई काम करवाया है? कोनी करवाया। बस इस खातर कि ब्याह शादी के बाद में तन्ने काम धंधा करना पड़ेगा, इस बात खातर शादी के बाद में तेरे कंधे पे बोझ पड़ेगा, बस इस बात खातर। मेरे घर का ने नू ना करवाया, उनने बेरा था उनकी बेटी पढ़ लिख के नौकरी लाग जाएगी, अपने पायां पे खड़ी हो जाएगी, पर उनने के बेरा था ब्याह पाछे थम मेरी पढ़ाई छुड़वा दोगे। तो किसने कही यार तू पढ़ाई छोड़? अरे मेरी माँ ने कही है, वो पुराने जमाने के ख्यालात की लुगाई सै। मैं कहने लग रहा तू पढ़, घरां बैठ के पढ़, जो चीज तन्ने चाहिए मैं ल्या के दूंगा। अर ना तो मेरे गेले चाल तू। मन्ने आपके साथ जाना ही कोना। मेरा तो समझ में कोनी आ रहा यार। देखो, साफ सीधी बात है, मैं अपनी सारी जिम्मेदारी निभाण लाग रही हूँ, सुथरी ढाल घर बसा रही हूँ, इस तै फालतू मेरे तै कोई उम्मीद मत रखो। उन उम्मीदां का के है यार, इंसान जीवे है ना, बस ये कुछ दो चार उम्मीद हो है उसने जिंदगी भर जो उसका साथ निभा सके। तड़के ने मेरे भी बालक हो, मैं भी या बात सोचूं हूँ, मन्ने भी तेरा प्यार मिला, लेकिन आज लग तू रूठली व्यवहार करे मेरे के, कदे प्यार तै बोली सै? ये प्यार व्यार के चोचले मेरे पे कोनी होवे। जिस ढाल का मेरा नेचर है ना, उस ढाल मैं रहन लाग रही हूँ। और जे थमने पसंद कोनी तो दे दो तलाक, तो दे दो तलाक। बेरा है यार, या एक छोटी ही बात है, लेकिन इंसान के दिल पे कितना बड़ा घाव करे, तने बेरा है? पूरी जिंदगी उसका आगे को सहमी को चली जा है। तने बेरा है यार, कितने सपने देखे थे, मेरा भी ब्याह होगा, मैं भी खुशी खुशी रहूंगा, मेरा भी घर परिवार होगा। एक बात बताओ, ब्याह करवाया जब आपने मेरी मर्जी पूछी थी? घर क्यां ने कर दिया और आपने करवा लिया। कम से कम एक बार मेरी मर्जी तो जान लेते, मैं क्या चाहूँ हूँ। तो तू भी फोन कर सके थी यार, तेरे धोरे मेरा नंबर भी था, मेरा बाबू मेरी माँ तेरे ते नंबर दे के भी आए थे, लेकिन तन्ने ना तो फोन करया, ना मेरे तै नू बताई कि मैं तेरे गेले ब्याह नहीं करना चाहती। अगर उस दिन एक बार तू नू कह दे रहा ना, मैं तेरे गेले ब्याह नहीं करना चाहती, मैं मर्द हूँ और मैं एहसास हूँ। मैं मना ना कर सके थी, मजबूरी है मेरी, बंध रही हूँ मैं। तो इन मजबूरियां के बीच में मन्ने क्यों घेरया? देख, मन्ने कोनी बेरा, मेरे माँ बाबू ने जित मेरा ब्याह करया, मन्ने कर लिया। जे थमने कोई एतराज था तो पहले कहनी चाहिए थी। अब जिस ढाल मैं रहूंगी, उसे ढाल रहूंगी। देख है ना, बेरा है, गरम दिमाग तै कोई लेवड़े फैसले है ना, हमेशा गलत होया करें। एक बार दिमाग ने शांत कर और फिर सोच, तू के बोलण लाग रही है। के बोल रही हूँ? सही बोल रही हूँ। शांत रहकर सोच समझ के ही बोलण लाग रही हूँ मैं। ठीक है स्याणी, मेरी जिंदगी भगवान ने मजाक बना राखी थी किमे तू आगी, तन्ने बना दी मेरी जिंदगी मजाक। बस मेरी जिंदगी तो मजाक में चल रही है। ठीक है, मैं एड़े आपका लेक्चर सुणन ना आई, काम करवाण आई थी। अर ये काम मेरे पे कोनी हो, मैं जाऊं अपणे घरां, कर लियो। किसने बताऊं यार मैं, मेरी जिंदगी में के बीत रहा। भाई भाभी नू कहे, बोले, "तू घर में कोनी रहंदा, घर आली ने सेती को ले जांदा।" यार, के ले जाऊं इसने सेती मैं? जिंदगी नरक बन गई मेरी तो यार। बेरा नी इस ढूंढ के के हो रहा है, पर न जाऊं तो बेबे बरगा मुंह बनाए वा बैठी है, उरा आऊं तो माँ बैठी है, के चक्कर है यो? के हो गया? मैं किमे कहंदी तो कोनी, चुपचाप बैठी हूँ माड़े। माँ फिर क्यों बैठी है? तू किमे कहवे भी कोनी अर चुपचाप बैठी है फिर। कोनी जी लगदा मेरा, के करूं? बेरा ने गोडे से टूटन से, भूख लागदी ने, जी राजी ने, खड़ी का जी लगदा ने, पड़ी का जी लगदा ने, किते जाण ने जी करदा ने। क्यों, क्या खातर है? कोई तकलीफ है तो डॉक्टर के चाल, नी उरे बुला ले। तकलीफ हो तो दिखा ल्यूं। पां भड़के से, न्यू हो रहा तू किसे ने बोले ही ना ने, रो ले जाना तू ठाडू ठाडू। सही है, थारा काम बहुत बढ़िया है, पर ना वा न्यू कह मेरा किसे का जी कोनी करा बोलण ने गेले, अर उरे तू कहण लाग रही है, तो मैं रहगी कल्ली बोलण खातर थारे गेले। कोई बात कोनी बेटी, कदे कदे हो जाए है, के सारी हाण थोड़ा ही हो यो काम। उसका तो रोज का ही काम हो रहा है, और तू भी न्यू लाग जी करण ने, मन लागा तेरा भी रोज का काम हो जाएगा। ना ना बेटा, किसी बात करे तो, ऐसी कोई बात कोनी। माँ, किसी बात हो रही है, न्यू तो बता दियो मने, ना तो वा बतांदी किमे, ना तू बतांदी। हो रहा के इस घर में? के बताऊं, किमे दिखदा भी कोनी, होयोड़ा दिख जा तो भी। मन तो लागा इस घर का नजर लाग गई लोगां की। क्यों कमांदे अर बसदे सुथरे कोन लागा लोगां ने, नी फिर किसी ने किमे करवा दिया, या फिर मैं बेवकूफ हूँ जो सब दिन बोले जाओ सबके गेले। बस बात तो यही हो रही सै ना, के करूं? जे राजी हो ना, जे तो सारे काम अच्छे लागे। माँ, तेरा बुखार हो रही है के? बुखार भी कोन दिखे, ना किते भड़कवा दिखदी, और उठण ने जी कोन करता, न्यू हो रहा जण सुत्ती ही रहता। माँ, मन तो न्यू लागे तेरा टाइफाइड हो गया, उसमें ही हाडा जोड़ी रहा करे। चल चेक करवा के आऊं। बेटी, ना तो लिकाड़ा लिकड़ रहा और ना मेरा हजूरी, दिखा के के ल्याओगी, न्यू तो बता दे। देख माँ, न्यू तो काम चाले कोनी, ना तो थारे कोई बीमारी, फिर भी तम न्यू पड़े रहो। बताओ, किते चल जाया कर दे ना, इब जाण ने भी जी कोनी करदा। माँ, तू जाया कर, दो घड़ी सत्संग में जाया कर, मंदिर में जाया कर, आस पड़ोस की लुगाइयां कन जाया कर। लुगाइयां धोरे तो जिब जाया कर लाडो, जिब भीतरला नू मानता हो तू उसको धोरे बैठ ले। अब बाबू रे, क्या हो गया माँ? बेटी लिकाड़ा लिकड़ रहा तो आ जा। देख ले, के बुंदा में गड़ा है तू, दो घड़ी बैठ के भी कोनी बतलावे। बेरा नी इस घर में के आग लाग रही है। ए, वो टंकी ढकाइए। के बात माँ, तू तो ओड़े जा भीतर बड़ी। चाले लाज रख दूंगी, चाल तू। ना, नहीं तो मैं ढक के जाऊंगी। नहीं ना करियो, क्वाड़ दरवा, तावली दरवा दे, तावली। ए, पड़न दे, पड़न दे, पड़न दे, पड़न दे। इब के हो गया? ए, पड़न दे, भीज गई। तावली धर दिया तने। सोमबीर, सोमबीर। हाँ बाबू। के बात, कड़ा खो रहा है और उरे क्या तगड़ा को? ना, बस नुए खड़ा था, आ गया था उरे, बारिश आने लगी फिर। आ गया था? मेरे तो समझ में कोनी आई भाई, तो मैं उदास सा भी लागे है। ना ना बाबू, उदास क्या था हूँ। और के? मैं तो नु सोचूंगा, तड़के जाऊंगा ना मैं। तड़के जाएगा? किसी बावली बात करे तो, 15 दिन छुट्टियां हो मेरी। आया तो था बाबू। फिर? फिर उरे जी कोन लाग रहा, उरे जी भी कोन करदा रहने का। अपने घरा जी कोन लाग गया रे, बावला बेटा। रह, खा पी मौज ले, 15 दिन की छुट्टी से। उड़े इसा खान पीन न मिले है, उड़े सुथरा अपना देना से, सुथरा खा रोटी टुका, किमे देही में जान सी आओगी। किमे बात से? ना बाबू, बात तो किमे कोनी। के फोन फान आया हो उनका उड़े ते? ना, ना, किसी का फोन कोनी आया। तो फिर? तू चेहरा उतरया, तेरा समझ में आंदी कोनी, बतांदा कोनी तू। ना बाबू। मेरे कन देख। नो है बाबू, कुछ अपने है ना, सपने दिखा के तोड़ दें बहुत जल्द। अपने सपने दिखाए तोड़ दे हैं? ना, कुछ कोनी, बस वो हनु है बाबू, ओड़े काम आया एकदम, तो उनका फोन आया बार बार में, बोले, "आ जा, आ जा।" तो जाना पड़ेगा मन्ने। देख भाई, काम को माली तो न्यू है, काम तो करना पड़ेगा। और ये तू अंड बंड मार रहे हैं सपने सपने आली, मेरा बात समझ में कोनी आई। न्यू जाण की जरूरत कोनी ना, अपणा घर में काम भतेरा सै। तू बाबू टेंशन क्यां तै ले है मेरी? अरे टेंशन तो है जा, छोरा दुखी सै और मैं टेंशन भी नहीं दूं। 15 दिन की तो आंदे कह था, बाबू छुट्टी है, और इब तू घर जाण की। तो बाबू, बस छुट्टी मिली थी 15 दिन की, वो एकदम काम लिकड़या, वो म्हारा पुराणा मैनेजर था, उसका कुछ दिक्कत होगी, बस उसकी जगह मन्ने जाणा पड़ेगा। इस बात में टेंशन की यार, मैं तो खुशी खुशी हूँ, जमा हंसूं, बोलूं, बतलाऊं हूँ। मेरे न्यू तेरी माँ तो न्यू कहती, बोला, छोरा आ रहा है, इस खातर किमे भाई गूंद गांद किमे घाल लूंगी, खा लेगा, तो जाण की। तेरी माँ तै बात होई तेरी? ना, कोनी होई, करूँ भाई। बेरा नहीं बता रहा अभी, 1 मिनट में तैयारी कर ले हो, समझ में कोनी आंदी म्हारे तो। चलो ले, ठीक सै भाई, तेरा जी करे न्यू कर लिए। मैं तो बल्कि उन्हें रामफल ने कह के आया था, मैं 2-1 किल्ले और दे दे अपने ठेके ने, छोरा आ रहा है, वो बाह देगा, तो जाण की तैयारी भी कर रहा है, क्या है किल्ले लूंगा मैं। कोई ना बापू, ले लिए किल्ले तो, मैं बाबू के फेर चला जाऊंगा, इतना डांट लूंगा उन्हें। एक यो भाई टेंट गेर राखे इनके ऊपर, यो राम रूम बरसे जा जो टपके भी है, मन्ने तो छात भी ला लिया ढंग की, ये देखिए। तो वो रहा है, रविंद्र रहा है, रविंद्र लगा लियो। तो रविंद्र तो सही ले, फिर न्यू है, एक तो दो भले होया करे हैं। कोई ना, मेरे नाम का मजदूर लगा लियो, इसे दे दियो उसने, इतना काम मैं करूंगा, मेरे तो फालतू वो कर देगा। मजदूर तो मजदूर ही होया करे भाई, घर का घर का ही हो है, घर आले काम जो करे हो मजदूर थोड़ा ही कर देगा। ठीक सै ले, जो करे न्यू कर लिया। हाँ, तेरी माँ तै जरूर बतला दिए ना, वो मेरे सिर पर चढ़ेगी, अक छोरा भेज दिया तने। ठीक सै। बतला लूंगा। ठीक सै। किस मुंह तै बतलाऊं बाबू तने कि मेरे पै के बीती। रे मैं न्यू कहूं था, ठीक सै तू चल्या जा, तेरी माँ तै बतला ले, तू आड़े फिर गाणे है गाण लग गया। क्यों, बात सै तो बता दे मेरे यार। अरे बापू, किमे बात कोनी। बात क्या तो कोनी ना, वो गुण गुण ला रहा है करण, पसीना तेरा आ रहा है, के बात सै? या तो बस हूँ। हाँ, किमे खोट हो गया, किसे ने रोला रपटा कर लिया? ना ना बापू, तेरा बेटा के इसे बुरे संस्कार कोनी, किसे के रोला करके बैठ जाएगा। तेरे तो भाई उचाटी ही लाग रही है, मेरे समझ में कोनी आंदी मेरे यार, मेरा कालजा पकड़या जा रहा है, अक के बात होई के नहीं। ना बाबू, तू टेंशन क्यां तै ले रहा है? बताई भी खाण कमाण लाग गए। रे औलाद परेशान है, अरे बाबू टेंशन भी कोन ले, किसी बात करो हो मेरे यार। मेरी बात सुन बेटा, जै किमे बातचीत होगी, किसे कहा सुनी होगी तो मन्ने बता दिए, मैं आप भुगत लूंगा। ये पता इतनी देही में जान सै, अब अगले और नहीं तो हाथ जोड़ के माफी मांग लिया। बाबू, इसी कोई बात कोनी भाई, किसे गेल मेरा रोला होया हो, किसे ने मेरे तै किमे कहा हो या मन्ने किसे तै किमे कहा हो। तो फिर बहू गेल कहा सुनी होगी किमे, वो बता दे। ना बाबू। तेरी ससुराल तै कोए फोन आ गया हो, रविंद्र गेल किमे हो गया हो? ना, मेरा बड़ा भाई बता, मैं उस गेल कहा सुनी क्यां तै करूंगा? वो जो कर रहा, मतलब, तारली माया का भी। क्यों बताओ, आज कोनी ना, वो भीतरे भीतर सुकड़े जाओ हो। बेरा है बाबू, इंसान जब ब्याह जाओ ना, तो कुछ बात इसी हो हैं जो उसने खुद ने सुलटनी पड़ेगा। अगर मैं घर के का सहारा लेऊंगा ना उसमें, तो मेरा मर्द होने पे एक दिक्कत आ जाएगी। लोग न्यू कहण लाग जाएंगे, "अरे किसा मर्द सै, छोटी ही बात थी, अर घर क्यां ने मैं घुसेड़ लिया।" तो कुछ कोनी बाबू, जिंदगी ज्यूकर चला रही, न्यू चल रहे हैं। भगवान ने जो मेरी किस्मत पर लिख दिया ना, उसके हिसाब से चलना पड़ूंगा। एक बात बताऊं बेटा? हाँ। कोई भी बात हो, एक दूसरा का बताओ ना, तो उसका हल लिकड़या करे। अर मैं न्यू घुटण तै कोई फायदा कोनी यार, सिवाय नुकसान और कुछ नहीं। ठीक सै, तने फेर कहूँ हूँ, जब किमे बात हो तो बता दिए, और ना तो भाई तेरी मर्जी, तू के करेगा, मेरे तो समझ तै बाहर सै। मगर तेरे ढाला में न्यू घुटे कदे कोनी ना। के बात होई तो तेरे दादा के 1 मिनट में बता दी, अक बाबू यो हो गया म्हारे पे, या गलती होगी, तो जाने तेरा काम जाने ही। बाबू, मेरे पै तो कोई गलती हो कोनी रही, बाकी न्यू सोचूं मैं, तन्ने कोई फैसला लिया और वो गलत लिया गया, या बात मैं तेरे ते कहूँ तो तेरे दिल पे के बीतेगी? कुछ ना कुछ मन्ने फैसला लिया गया। बाबू, या बात कहने की, बस एक एग्जांपल दूं मैं अपने भाई, इस तरह हो सके है। मेरे यार, ये तो हमें एग्जांपल देने रहने दिया करो, कि बात हमें सीधम सीधा बता दे, जलेबी ढाल घुमाण लाग जाओ, के पल्ला पड़दी कोनी। हम इतने पढ़े लिखे कोनी भाई, ठीक सै, हमने इतना दुनियादारी ज्ञान कोनी, फिर हमने न्यू जरूर बेरा है, अक गृहस्थी क्यूकर चल रहा है, ठीक सै। कोई ना बाबू, ठीक है, तैं काम कर ले, मन्ने कोई टेंशन कोनी सी, मैं सही फिट हूँ। बेरा नी किसा फिट सै तू। पौधे मोर सही हो रहे हैं, पर पहला ताई है। कौन बेबे? आ जाए चंपा। मन्नू। हाँ। के ज्ञान है? ठीक सूं, तू बता। ठीक हूँ मैं भी। और घरां सारे ठीक हो गए? जमा बढ़िया बेबे। तैं बता अपनी, थारे घर ने के चाल रहा है? म्हारे तो सही चाल रहा है। चलो। बढ़िया है। मैं तो वो अस्तर लेण खातर आई थी, सूट सीमू थी। मखा तेरे धोरे पड़े पाओगे? क्यों, तू कपड़ा वाला काम करे और मैं बाजार में जाऊंगी तो टेम लाग जाएगा। यार रेल और बेबे रात ने कतिया ना सोण देवे। फिर अपना घर ए उरे जड़ में हो गया इनके। ए अस्तर किसा चाहिए तने? गुलाबी रंगा। ए, वो तो ना पा बेबे, काले रंग का था यो सूट सिमवा था, ईका तो पा जावे, बाकी गुलाबी ना बेबे, काले रंग का तो मेरे धोरे पड़े है ना। मन्ने तो गुलाबी गुलाबी सा सूट सिमू थी। ना ए चंपा, दे दियो होता तो मेरे के काम आवे इब। या बात तो मन्ने बेरा है, तू के कदे नाटी। और के। ले, कोनी होगा, और मंगा लेंगे फिर। और के। ठीक से, सूट भी सुथरा लागे, कित ते ल्याई थी, कढ़ाई का है ना पूरा? हाँ, यो ब्याणी ते ल्याई थी। ठीक से बेबे। काण आ गई इसमें, थोड़ा टेढ़ा सीम रखे। हाँ, आ रही है। है नी? किसका सिमा रे तू? खुद ए सीमू इब तो, पहले सिमवाया करदी कविता धोरे ते। फिर उस आली सिलाई मन्ने पसंद कोनी आई, फिर मन्ने न्यू सोच्या खुद ए सिम ल्यूं इसते अच्छा तो। ठीक से बेबे। ठीक है बेबे, नहीं है तो के करूँ? ए रुक, वा तो ठीक से अस्तर उस्तर की तो, थारे घर ने के चाल रहा है? के चाल रहा मतलब? आए, वा तेरे लिए वा के देराणी है ना, वा मन्ने घेर में देखी थी। तो घेर में तो जावेगी बेबे, इसी बात क्यों करे? घेर का काम तो करना ही पड़ेगा। ए, घेर में तो जाओगी, काम भी करना पड़ेगा। फिर ठाडू ठाडू बोल रहे थे दोनों के दोनों। ठाडू, तेरे गलतफहमी होगी होगी। वा ठाडू क्यों बोलेगी? उनकी तो आपस में इतनी अच्छी तरिया बने है। ना ए, छोड़न छाड़न की बात आ रही थी, तू मन्ने छोड़ छाड़ दे। बे, मन्ने तो क्या मतलब, मैं तो बूझू हूँ। छोड़ छाड़ they knew किस तरह छोड़ देगे? अर म्हारे घर में इसा जिक्र कदे चाल्या ही कोनी। बेबे, तने कोई ऊं सुन ली होगी, कोई और लड़दी होगी, परले पासे वे सावित्री और लड़दी होगी। ना ए, उड़े ते लिकड़ू थी, वे लड़े थे, ये मेरे के कान बाजे हैं। बेबे, थोड़ी मोटी लड़ाई तो सबके घर में होवे। तू आई थी, तेरी और मेरे जेठ की के लड़ाई कोनी होई कदे? ए होया करती, म्हारी चार दीवारी में होया करती, नू घेर में ना लड़या करते बेबे हम। रहण दे बेबे, एक दिन तो उस घेर में चुटलम चुटला हो रहे थे ताम। आहो, वो तो किते नहीं किमे बात थी, पर थारी तो बेबे मैं जाऊं थी जब सुन गई थी, फिर मैं तू आ गई थी, मैंने बूझ ली किमे गलत कर दिया के, अपना ही घर समझ के बूझी है। बूझ ली, वा तो ठीक बात है, न्यू है, घणा ध्यान नहीं करना चाहिए, आपका घर संभाले जाए नी उतना ठीक है, दूसरा घर कानी झांकोगे नी तो मुश्किल बढ़ जाया करे। ठीक से बेबे, आगे ते टाल कर दे चंपा। हाँ ठीक है, ठीक है तो जाऊं मैं तो। ठीक से बेबे। देख, ये है संस्कार, आयड़ी ने चा पाणी कोनी पूछदी तू। ए आजा, चा तो के बात करे, के दूध कोनी घर में? ए म्हारे सब किमे है, वो जा रहा है पर धार काढण, मखा वो ले आवे। अच्छा, तो इतना थारे घर में दूध है कोनी, वो काढ के ले आवा, उसे दूध की तू चा बनाएगी। ए फिर ये दूध खत्म हो गया, ये पी थी हमने तो चा। बस देख रहा मैं, कदे दूध खत्म होया के, दूध पाट जाया करे। ए वो भी चीनी लेण जा रहा है, मेरला देवर भी, और वो दूध काढण जा रहा है, मखा बना लूंगी आप अच्छा चा। चल छोड़ या बात तो, एक बात कहूं के तने, या बात मेरे आगे तो कह दिए, बाहर किसे आगे ना कह दिए, नी तू मन्ने जाणे है, जे मन्ने कड़े न्यू पा गया नी, तू म्हारे घर की चुगली करे थी, फिर देख लिए। ए बेबे चंपा, ए पागल हो रही के तू? मैं क्यों किसे ते कहूंगी? अर के बात होगी अगर आपां भाण ना तो हाँ, काके ताऊआं की तो हाँ। बस रहण दे, जाणू मैं तने शुरू दिन की, तू सै पक्की चुगलखोर, एक बात की दो बात बनांदा, तने कोई टाइम कोन लागे। ना। और मैं न्यू कोनी चाहूं मेरे घर की बदनामी तू खामखां ए करे। जो म्हारे घर में किमे बात ए कोनी चाल रही बेबे, वा तू कहण लाग रही है, मैं किस तरह मानूं तेरी बात? चंपा बेबे, गुस्सा ना होए, ए मैं कोन्या कहूं आगे तक किमे भी। ना, तेरा भरोसा कोनी करूं मैं, तने घसड़ देनी मेरे आगे कह दी, नहीं हो तो किसी और के आगे कह देगी। ए मैं बूझू ए तो थी तेरे ते, मैं लिकड़ू थी, मैं सुन ली थी। बेबे तू अच्छी बात क्यां ने कोन बूझे, तू ये इसी सी बात क्यों बूझे करे? ए ठीक से, छो में ना हो, मेरी सासू भी अड़े से। फिर तेरी सासू के फांसी तोड़ेगी, जे है तो दो बात उससे कर लूंगी मैं। ए नू सोचेगी, क्यां तै चिल्लाण लाग रहे हैं, गली का काम लाग गया बेबे। बेबे चिल्लाऊं क्यां तै हूँ, मेरा तो बोल ही ऐसा है। ए थारे आगे जाणे कोनी मने। कोई ना बेबे, फिर भी गली में नू देखते जाएंगे, देखिए वो झांक के देखण लाग रही, कौन बोले हैं। ए ताई चाल नहीं आगे ने, तेरा घर संभाल ले जाके ने। ए डट जा ना, तू सब बना। के बात है? के हम चोरी करां? कोई ना। भाण भाण बतला भी ना सकां के? हाँ, वो तो ठीक से। इन्हें भीतर धर दूंगी, अभी सूखगी, बगा दूंगी इन्हें भी। इसी सी चीज नी उरा ना धरया कर, जे तेरे या काम की नहीं है तो खत्ती पे गेर आ। ए उड़े बगाऊं बाहर, जब मैं देखूं थी इन पौध्यां ने देखूं थी। ये हो रहा, पाणी पूणी दे दूँ फिर मैं। हाँ, इन्ने न्यू बालेगी तू, पाणी तो टाइम पर गेर दी कोनी। ठीक है, मैं तो फिर मन्ने खुद नै जाके ल्याणा पड़ेगा। हाँ, अस्तर कर ले काम। दे दे बेबे, होंदा तो। अरे मेरी बात ध्यान में राखिए। ठीक सै, ध्यान में है। ओहो, बेरा मन्ने सारा, किसे एक सो थाम। ठीक है, या बात तो मन्ने पहले ही लागे थी, सोचूं तो थी, फिर भी मन्ने पूरा शक हो गया। इसने बात बताई जद किमे न किमे बात तो जरूर है, करूंगी उसके गेला बात। न्यू काम कोनी चाले, आज या कहवे, तड़के सारा गांव आले कहवेगे, न्यू तो बदनामी हो जाएगी। इस राम जी ने भी अभी आणा था। सारी हाली पड़ी है, के लेकर जाऊं इनने? भाभी राम राम। राम राम तन्नू, तू अड़े के करे है? किमे ना भाभी, अड़े आ री थी। फिर कॉलेज ना गई आज? बारिश आण लाग री, कड़े तै जाऊंगी। सही है भाई, छुट्टी करण का बहाना मिल गया तन्ने। और तै तावली तोड़ ले। ए, के तोड़ू? आला पड़ा है सारा, फिर इनमें फू फा करता लगे रहो इनमें। और बता, ठीक ठाक सै? हाँ भाभी। और तेरी माँ? माँ भी ठीक सै। उसका पाँव में दर्द रहा करता? एडिया में रवे है। दिखा लो उसने। दवाई तो दवाई थी, लागदी कोनी। सही बात है बेबे, बुढ़ापा में फिर यही हाल रहे, दर्द दुर्द तो न्यू समझ ले। मेरली माँ है, उसके दर्द कोनी जाता पाँव का। हो जा, बेरा नी के हो रहा है। तै तोड़ ले, देख बारिश आवे। एक कोनी तोड़ना मैंने, छोड़। कोन तोड़दी? तू न्यू बता, तेरली भाभी ठीक रहे के? मेरली भाभी का के हुआ था? ना, बीच में सुनी थी रोला रबदा करे है। घर में किसकी ना होंदी? वो बात भी ठीक है बेबे, घर में दो कासण होंगे, खुड़केंगे तो सही। तन्ने बेरा है फिर। कोई बात कोनी। देख, राम जी ने भी इब्बे आणा था, न्यू ना दो चार लकड़ी लिया जाती, पर कोई ना। और बेबे, किमे खा लिया कर माड़ा सा, देख किस तरह हो रही है। फिगर बना रखा है यो। फिगर ना कहवे इसने, कुपोषण का शिकार कहवे इसने। और हम के है, खा लिया कर बेबे, अगले घर जाणा है, देख। सही खाऊंगी। सूट साट तू सिल्या करे के? ना, सिलवाया करूं। मेरे पे। अच्छा। सिले थे। बेरा ना, एक बार चंपा दीदी तो न्यू कह रही थी, तेरी भाभी सिले फिर? आप आपके सिमे वा? अच्छा, न्यू ही जिक्र करे थी, उनका सिमे है। तो मैं सोची दो चार मैं खुद का भी सिमा लेती। सिमवा लिए तेरे, सिमवा के देख ले सूट आज तो। सिम देगी, मेरा क्या कि नाटे है वो? नाटे तो कोनी। और मेरी भाईली है। चल बेबे, बारिश आण लग रही है, आज टाइम बतलावांगे। उबड़न चल। चल घर चल, तू चा पी के जी आज मेरे हाथ की। समझ में नहीं आ रही, घर में हो के रहा है, के ना हो। खराब हो गया। के तो करां अर के ना करां। के हो गया? न्यू उदास क्यां तै बैठे? जो सारी हाण आदमी खुश रहा करता, और आज वो आदमी मुंह लटका के बैठे है। सैनी, कई बार आदमी इसा फंस के खड़ा हो जाए है, और किसी आगे बता भी कोन सके, किसी ने कह भी कोन सके। बता भी कोन सके, कह भी कोन सके। ये है ना, गोल गोल तो बातां ने घुमाओ ना, तन्ने बेरा है ना, ना तो मैं समझा करूँ और ना मेरे पल्ला पड़े। सीधी सीधी बात बताया करो, वही मेरे पल्ला पड़या करे। बात तेरी बढ़िया है, गोल गोल ना घुमावे। मैं गोल गोल कोन घुमांदा। तो? तेरी औलाद घुमावे है। मेरी औलाद? हाँ। के बात की औलाद है? के कर दिया? के कर दिया सोमबीर ने? करया किम्मे कोनी। कम तै कम आदमी मुंह फोड़ के न्यू तो कह दे, बाबू या बात सै, मेरे या तकलीफ सै। अरे बालक तो कोनी बताया करे। एक बारी कोनी, 50 बारी बूझी मन्ने छोरे तै, अक बेटा के बात सै, के बताओ भी गा। बातां टाल गया, मेरे तै किमे कोनी बताई। दोबारा फेर पूछ ले, एक बार भी ना बतावे, तीन बार ना बतावे, चौथी बार तो बतानी पड़ेगी उसने बात। कितनी देर दाबेगा वो? सैनी, तन्ने अच्छा भला बेरा है, अक महीने 20 दिन में एक बार मेरे स्यामी आवे, जिदे क्यों बोला कोनी। मन्ने इसा ढंग लागे है, अक उस छोरे के कोई बाहर मर्ज बैठ रही है, जो भीतरे भीतर पीण लाग रहा है। किम्मे भी तो कोनी बतांदा। मन्ने उसकी अच्छी ढाल कह दी, बेटा मुंह फोड़ के एक बार बोल दे मन्ने, के बात सै, के चीज सै, ताकि मैं उस समस्या का कोई समाधान कर सकूं। बाबू, एक बात कहूं, जे तम बुरा नहीं मानो तो। भाई, बुरा क्यों मानांगे? तो कह दे। भाई, सारे न्यू क्यां तै आओ सो तम, एक बात बताऊं, बुरा नहीं मानो, बुरा मानने वाली कुछ बात गद्दे ही बता दो ना। मैं न्यू कहूं था, सोमबीर और मन्ने न्यारे कर दो तम। या कोई बात सै, बता। न्यारे कर दे? ले। हाँ बाबू, जो रे हमें पहले परेशान सां मेरे यार, तू और तो टेंशन देना रहा है। मैं परेशानी का समाधान करने की सोच रहा हूँ। के बेरा सोमबीर आले बालक राजी ना हो म्हारे गेल सीर में रह के। भाई। क्यों? देख, एक बार मेरी पूरी बात सुन। देख, मैं तो खेती बाड़ी करूँ सूं, मेरी इतनी आमदनी सै कोनी। सोमवीर सै, नौकरी लाग रहा है बढ़िया, भिंदरा दिन तनखा ल्यावै और सारी घरां भरता हाँ पे। के इस बात की मरज हो? बीरबानी को हो जाया करे बाबू। बात तो या पाओगी, उसका रखा सवा। अच्छा। हाँ? और के बात पाओगी? हाँ। फिर भाई एक बात और है, जो छोरा न्यारा होण के चक्कर में है, तो मैं तो राजी हो न्यारा कर दूंगा, बालक खुश रहे, सै नी, अपन के चाहिए? अगर दो भाई होंगे, वो न्यारे भी होंगे। न्यारे हो, न्यारे दुनिया बस रही है। बस। हाँ, और एक बात और कहूंगा। हाँ। थाम ही दोनों मेरे सिर रही बाबू। भाई, मेरी बात सुन ले, या म्हारा ऊपर शर्त ना टेकै तू। म्हारी मर्जी है, हम कौन सा घंटू खावे मेरे रे? बाबू, उसका पीछे कारण सै। के? आज म्हारा सिर उसनै अच्छा नहीं लगता, तेरे को रोटी भारी लागण लगी फिर। अच्छे खसमाने हुए, ये तो खूब हो गए। बेटे न्यारे होंदे तो दिखे थे, फिर माँ बाप के बंटवारे पड़ते तो मन्नै पहली बार दोनों की कही सै माँ, दोनों मेरे सिर में रहियो थामी। अरे भाई, ठीक सै। सैनी, एक मिनट है। हाँ भाई, तू न्यू कह, अक उस आली बहू तै हमने देख के राजी ना हो। अरे तेरे आले बालक नाट गए, फिर सैनी कड़बड़ांगे आपे। सहजेगा किते? बाबू, किसी बात करण लाग रहा है? मेरे आले बालक किसे ना है, तू भली भांति जाणै है। मेरे कहे में सै वै, मेरे कहे तै बाहर ना है। तो भाई रविंद्र, बेटा सोमवीर भी इसा नहीं है, अक जो न्यारा होण खातर चुपचाप रंदा हो। तो ना, बाबू, मेरे या नहीं जचदी। बाबू, सोमवीर तो इसा कोनी, फिर सोमवीर आले बालक वो तो दिखे है तन्नै, किसे तै सीधे मुंह बतलावै सै, कोई काम का हाथ लगावै सै, कमरे तै बाहर कोन्या लिकड़ै है, फोन में तै कोन्या लिकड़ै है, अर जे जावै है बाहर 2-2 3 घंटे, बेरा कोनी कित रहवै है, कदे बतावै सै कित जा के है, कित नहीं। सैनी, छोरा के कहण लाग रहा है? ठीक कह है, बात यही सै, यही सै बात, बात में तो कोई रोल कोनी। अर इस आली करके देख ले, न्यारे करके देख ले। बाबू, मेरी चिंता ना कर, न्यू सोचदा हो यो जमींदारा करे है, इसका गुजारा क्यूकर होगा, मालिक देगा, तम इस बात की चिंता ना करो। मैं क्या ही चिंता करूंगा, मैं तो तुझको तो वही बात है, 20 बार पूछ ले तू। के होण लाग रहे, के नहीं? रो ना तू, देखे तू, इतनी बड़ी बात ना है। एक बात बताऊं, बंधी बुहारी सैनी लाख की होवे, और जब खुल जाए ना, उस बुहारी को कीमत कोनी होया करे। तो बाबू, अपना पे इलाज के सै? ना तो मुंह फोड़ के वो किमे कह दे, और कोई कारण तो हो कोनी सकता। अपने घर में किसी चीज की कमी ना है, और बात ना है। कमी रही रे, कमी रही रे। अरे कोई एक दूसरे से बातें कोनी करता, अक मेरे गैल बीत के रही है। एक बात तो बताऊं बेटा, रुपया धेला ना हो ने, टोटा नफा, रो पीट के चला जाया करे। सब तै बड़ा के होवे सैनी, परिवार में एक लाश। एक लाश है। और वो ना हो ना, तो टोटा है ना, कूण में बैठ जाया करे लाठी लेके। तो माँ न्यू बताओ, सोमवीर के बालक एक लाश कोनी चाहण लाग रहे। तो मैं तो इस भाई ने के खिंडाना चाहूँ के, मैं भी चाहूँ हमेशा बंधी रहे, एकता में बल हो सै। रविंद्र, चुप रह जा, मैं कोनी सुन सकूं। मेरे अब जचे कोनी थी, अब मेरा परिवार मन्नै धोखा दे दिया सैनी। हाँ। या परवरिश तो कोनी थी अपनी। बाबू। कदे इन बालकां दी या शिक्षा तो कोनी दी। फिर कड़े लेके जाण लाग रहे हो बात ने? के बात चाल रही है? तो बस कड़े घुमाण लाग रहे हो? या कमी या गलत का सही हो? ना। कोई बात कोनी। यो गलत कोनी करना। हाँ, तो बस तो फिर। फिर? कोई बात कोनी। घर टूटण लाग रहा है। हाँ, बेरा हो हमने। मेरे में इतना फिर नुकरिया तो हो जाएगा किमे। ले मैं भी टक्कर मार मार रो लूं, फिर हो जाएगा किमे। यो छोरा भी तो सही कहेगा, यो भी छोरा कोनी। ठीक सै, उसका गेल खुश है। सीधा होके ना बतांदा हो, के बेरा क्यूकर मजबूर है वो। न्यू सोचे माँ बाप का दिल टूटेगा, मैं किमे बता दूंगा, वो टूट के बिखर जाएंगे। बिखर जाएंगे। सोमवीर ने बुरा ना बतांदे बाबू हमें। बस मेरा इतना ही है, मेरे मन में बात आ जाना, सीधी जुबान पर ले आऊं बाबू मैं। बेटा, तू सोमवीर ने बुरा कोनी बतांदा, अर सैनी मैं भी बुरा कोनी बतांदा। फिर जो आज बात सुनी है ना, बुरा लगी है। तो हाँ, बाबू बेरा है। अगर राड़ तो बाड़ भली हो सै, जिब मैं होने की बात कहने लग रहा सूं। मान जा, कोई बात कोनी। हाँ। अरे ये तो एक दिन मानना पड़ेगा कि जावांगे। बोले, आप इन चला ली औलाद अपनी सियाणी, अयाणी थी जिब। सियाणी होया पीछे जो बेटा बेटी चलाओगे ना, माँ बाप ने नहीं चलाना पड़ेगा, माँ बाप। सैनी। भगवान है। तू तो बड़ी स्याणी अर समझदार थी, के कहा करदी, अक ना चिंता ना करे, मेरे बालक अपने कहे तै बाहर कोनी। अर आज अपने तो तीबी भी कोनी। लाल लत्ताली आगी, वह चाबी भरे, जिन्ने बालक मुरड़े हैं। तो बालक के करे, इन्नू तो बता दे कि जावे ही है। किमे कोनी करना भाई, जो न्यारा होना चाहो हो तो न्यारा मैं हंस के कर दूंगा, राजी होके सैनी, कोई बात कोनी। परमात्मा बैठा है। बाबू, मैं न्यू चाहूँ सोमबीर का घर बस जावे। वो सोमबीर तो सीधे माथे बात ना कर दी, वो मुंह फोड़ के निकल के हो गया। सच्ची कहूं सूं, पूछ ले मेरी मानसी। दे दिखा। इसमें किमे ना कहवा बस। डैडी, चल। कित जाऊं? कित जाऊं? अपने प्लाट में तो रवांगे। किसी बात घरे ही बालक ले लेंगे। बाबू, जे ताम प्लाट में रहोगे तो मैं प्लाट में आके बैठ जाऊंगा, मैं तामे ना छोड़ूं, ठीक सै? एक बात बताऊं बेटा, कई बार ऐसा हो है कि टाइम के हिसाब से बदल जाना चाहिए, और तू भी बदल जा। बाबू। चल। देख, फिर तुम सोली है। सुना है के रे? हाँ, बोल। मैं जाऊँ हूँ आज। हाँ, तो फिर जा। बस। बस के? और बेरा है मन्ने, आप जाओ, बताओ क्यों? मन्ने तो कुछ न्यू सोची थी कि आप न्यू कहोगे कि नहीं जाणा या सेती मन्ने ले चालो। क्यों ना जाणा? ड्यूटी पे कोन जाणा? कमाणा धमाणा कोनी के? देख पूनम, मानू हूँ कुछ बात है अपने बीच में, लेकिन बहुत सारा समय बीत गया और समय के सेती हर घा भर जाया करे, लेकिन अपने रिश्ते की डोर बंधी कोनी इब लग। ये डोर कदे बंधनी भी कोना। तो मैं के समझूं फिर? समझना के है, मैंने तो सीधी सीधी बताई थी आप ते। तू जुकर चाहवै ना, न्यू आसानी ते रिश्ते नहीं तोड़े जांदे। जै तन्ने रिश्ता तोड़ भी लिया ना, तो एक बात बताऊं, म्हारे घर की तो बेइज्जती जो होगी, होएगी, लेकिन इस रिश्ता तोड़न ते थारे घर की कितनी बेइज्जती होगी। बस इससे मारी मैं डट रही हूँ, मैं शुरुआत कोनी कर सकूँ, मैं बस बाट देखूँ कि आप कद रिश्ता तोड़ोगे मेरे ते। बेरा पूनम, मेरा दिल घणा कमजोर है, मैं कोई छोटी ही बात भी हो जाए ना, तो अपने दिल पर धर लिया करूँ। और उरा तो मेरी जिंदगी का सवाल है। अगर देख मेरे तो कोई गलती हो रही है या किमे मैंने गलत भी कर दिया, या आज लग मैंने किमे और किसी और पराई छोरी कानी देख्या हो, या कुछ भी छोटी मोटी कोई भी गलती हो ना यार, तो एक बार मेरे ते बता दिए। मन्ने आप ते मतलब ही कोना, मेरे लिए आप किमे करो, क्यों मेरे ते ये सब बात बताया करो आप? यार मन्ने तो तेरे ते मतलब है, मेरा तो ब्याह हो रहा तेरे गेल है। हाँ तो ब्याह हो रहा है तो? यार मन्ने तू ना अपनी सब कुछ मान राखी है, मन्ने तेरे गेल अपना भविष्य देख राख्या है। आप चाहे मन्ने कुछ भी मानो, पर मैं आपने कुछ ना मानती। यार तेरे दिल में चाल के रहा है? देख, मैंने इब्बे ब्याह ना करना था, घर का ने जबरदस्ती करके मेरा ब्याह करवा दिया, तो इसका मतलब यो कोनी कि जिस तरह आप कहोगे मैं सब कुछ मानूंगी। तो यार मैं तेरे ते टाइम देण तो लग रहा हूँ। मन्ने आपका टाइम चाहिए ही कोनी। यार पूनम देख, नू नहीं कहा कर। हाथ क्यूकर लगा दिया मेरे? मैंने आपको पहले बताई थी ना, मेरी मर्जी के बिना मेरा हाथ नहीं लगाओगे। ठीक सै पूनम, आज जिंदगी का लास्ट दिन है, मन्ने तू देखण लाग रही है, और आज के बाद मैं तेरे ते वादा करूँ हूँ, तू अपनी आंख्यां ते मन्ने नहीं देख पाओगी। मेरी ओड़ ते कित्ते मर, मेरे कुछ भी फर्क ना पड़े। पूनम, तन्ने आज या बात कह तो दी, लेकिन तन्ने बेरा है, मैं तेरे थप्पड़ मारण ते कोन टूट्या, लेकिन तेरी इस बात ते टूट गया यार मैं। मन्ने नू लाग गया है, मेरी जिंदगी किस वजह ते बनी थी, जो आज नू बिखरण लाग रही है। लेकिन एक बात पूछूंगा, इसा के है तेरी जिंदगी में, तेरे इतिहास के पन्ने में के लिख राख्या है, जो तू मेरे ते छुपाण लाग रही है? इतिहास कोनी, प्रेजेंट है मेरा। प्रेजेंट में तो मैं हूं ना, प्रेजेंट में तो मेरी जिंदगी खराब चल रही है, प्रेजेंट में तो मैं मरण लाग रहा हूँ, लेकिन इतिहास की पूछूं हूँ, जो तेरी लाइफ में पहला घट लिया, अगर देख जो मैं समझण लाग रहा हूँ वा बात है, तो मेरे ते एक बार बता के देख। मैं वादा करूँ तेरे ते, मैं तन्ने उससे मिलवा दूंगा, अगर कोई इसी बात है तो। सच बोल रहे हो आप? सच बोलूं। हाँ, है मेरी लाइफ में कोई और, मैं किसी और ते प्यार करूँ हूँ। अर यो शादी मन्ने मजबूरी में करनी पड़ी, लेकिन मैं उसके बिना कोनी रह सकूँ। अर इसे मारी मैंने आज तक आपसे कोई रिश्ता ना रख्या। तो फिर नू बता, तू मेरी जिंदगी खराब करके तन्ने के मिल्या? मैं ना अगर तेरा इतिहास इतना ही अच्छा था, तो अपने इतिहास में जीव तू। मेरे प्रेजेंट में आण की जरूरत के थी तन्ने? मेरे दिल के सेती खेलण की जरूरत थी तन्ने, ताकि तू आज नू कह सके कि मैं किसी और ते प्यार करूं हूं। देख, मैंने ये सब जानबूझ के ना करया। घरक्यां ने जब दबाव डाल के करवाया था ये रिश्ता, और मैं ना चाहूं थी ये रिश्ता करना। अरे ना करना चाहूं थी तो एक बार बता देंदी। किस मैं तन्ने छोड़ देंदा, लेकिन मेरी जिंदगी के सेती खेलण की जरूरत के थी तन्ने? देख, जो होणा था, इब हो गया। इब उन बातां ने याद करने का कोई फायदा कोनी। एक बात बता तू। हाथ ना लगाओ मेरे। जो वे वादे, जो वे कसम उन फेरा के टाइम पर तन्ने ली थी, वे सब झूठी थी? हाँ, सब झूठी थी। मेरी खातर झूठी कोनी थी। मन्ने उड़े कसम ली थी कि जिंदगी भर मैं तेरा साथ निभाऊंगा, अर मैं निभाण लाग रहा हूँ उस कसम ने। मन्ने ना चाहिए आपका साथ, क्यों कोनी समझो आप? सही है, बहुत बढ़िया। तन्ने अपने इतिहास में जो कुछ भी करया, उसकी सजा आज मन्ने मिला है। ये मैं किसे टाइप का कोनी रहा यार। सजा ना तो मैं अपने घरक्यां ने बताण जोगा कि मेरे सेती या बीत री है। एक बार मेरे दिल में जो दर्द है, उसने समझने की कोशिश करेगी तू? सब कुछ समझूं मैं, मेरा दर्द कौन समझे है? मैं भी तो घुट घुट के जीण लाग रही हूँ उसके बिना। कोनी समझदी तू? अपने ब्याह ने कितने दिन हो गए? तन्ने एक बार नू कही थी कि जद लग मेरी मर्जी नहीं हो, इतना मन्ने छूना नहीं। मन्ने आज लग तेरे ते छुया कदे? अरे बता तो सही, आज लग छुया के मन्ने कदे? लेकिन फिर भी तू नू कह, तन्ने मेरे लग करया है के है? देख लिया। अरे अपने ते किमे कोनी बताई अक बाबू मेरे गैल के बीत रही है। सैनी, हौसले तै काम लेना पड़ेगा, संभालना पड़ेगा। बेटा भी, अपना आपा भी, ना तो यो परिवार बिखर जाएगा। हेलो। ओहो, राम राम। तू तो दिखता भी कोनी, स्पीडम स्पीड हो रहा है। मैं तो तेरे धोरै आऊं था। एक बात तो है, तू घणी सालझी होगी। क्यों? मैं तन्ने याद करूँ था, तेरे धोरै आऊं था, इतना में तू आ गई स्यामी तै। अच्छा, मन्ने याद करा था, आज किस तरह याद करी तन्ने? मैं तो रोज याद कर ल्यूँ हूँ, पर आण ना पांदा। के बात, थारे घर ना इतनी लड़ाई क्यां तै हो है? के बात, थारे घर ना लड़ाई कोनी होवे? म्हारे इतनी घणो है, एक आधी बार भला है, पर थारे तो डेली खंडावा चेहरा है खड़्या। न्यू बता, थारे कान इसे साइड रहवे के, जो थाने न्यू बेरा पट जावे इस घर में लड़ाई माच रही है? तो अच्छा, इब घर का आगे तै लिकड़न लाग रहे हाँ, हमने सुना कोनी कि पड़ोस का घर हो गया। गाल बदल ले, सुनने की टाल कर दे। तो घर काना में दूजे दे ले। हाँ, तो घर तो म्हारा इस गाल में तै आवे है। ठीक है, तने और बात करनी है कि ये लपोसे लाण आया है तू? लपोसे लाण क्यां तै आऊं था, मैं तो बूझण आया था, के बात भाई भाभी की बनती कोनी के सोमबीर के डेली भाभी की लड़ाई, मन्ने आवाज सुना डेली। के बात कोनी बनदी, बनवाओगा उनकी तू? तो सारी आधी बात क्यां तै करया करे, कोनी बनदी, बनवाओगा तू उनकी। तो ठीक है वो तो। तो मैं तो बूझण आया सूं। क्यां भी बूझा तू? म्हारा घर का मैटर है, हम सुलझावांगे। अरे इसी कोई बात कोनी, कोई लड़ाई कोनी म्हारे घर में। और काम भी सारी हाण तू ए लागी रहे, वा भी ना करती दिखदी। न्यू बता, छोटी है वा, काम इतना करना कोनी आ उसने, सीख जाएगी राम राम ते। के जरूरी है सारा घर का वा करे, मैं कर ल्यूं तो मेरा के बिगड़ जे? बिगड़े तो किसे के में कोन्या, जब वा कर ले तो उसका के बिगड़ जा बता। अच्छा न्यू बता तू, छोड़ इन बातां ने, चाय बना दूं तेरे खातर? चाय तो ही मैं पी के आया हूँ, मैगी बना दे मैं। के बना दूं? मैगी। के बात? चटोरा है तू घणा। तो जी मा री है, इतन चा की बड़ी बुझली, बेरा है, चा में तो पाणी में पत्ती गेरो, तम दूध तो गेरो ही कोन्या, और नू भी चा मैं पी के आया था घर तै। चा तो बणा दूंगी, और चटोरी चीज कोन बणाऊं। मैगी बणाण खातर प्याज काटणे पड़े, टमाटर काटणे पड़े, इतनी मेहनत कौन करे? बिना प्याज टमाटर आली बणा दे, उबाल के। के बात, तेरे घर ना खा लिए? म्हारे ना सेहत बणाओगा तू रे? तो सेहत के के थी, वो तो तै बूझे थी, मैंने तो कही भी कोनी शुरू में, मैं कहा बूझे तो लाई बता दूं। तन्ने तो बूझणा ही माड़ा है, सुक्का ही टिपा दे तन्ने परे की परे। वो तो मन्ने बेरा है, तै भी सुक्का टपाओगी, तै कौन सी बणाए बैठी है? कोनी बणांदी, बेरा है मन्ने, तू चा पींदा ही कोनी। कोनी बणांदी तो इसी सुथरी ढाल कही है, जणा बणावे थी पहले। कोनी बणाऊं बे, बेरा ही है तन्ने, बूझण बूझण की हूं मैं तो। ठीक सै, माथा ना खाया कर और रोळा कम करया करो घर में। ओहो, माथा है के तेरा इतना बड़ा जो खा लूं मैं? तन्ने सारी हाण आडी बात करनी आवे, के सुइयां सूधी बतलाई किसे ते? मेरे धणी ते बतलाऊं सूधी, ठीक है? फिर मैं भी म्हारी तो कदे लड़ाई होंदी कोनी। हाँ, तो जबे तो कहूँ, थारी देवर है, देवर है नी, तू तो मेरा बाबू बणन नै हो रहा है। देवर वाली बात करता कोनी तू। मैंने ऐसा के काम कर दिया जो मैं तेरा बाबू बणन नै हो रहा हूँ, बता? और के, कितनी बड़ी बड़ी बात मारे तू। राजी खुशी बोले, अरे भाभी तेरा के ज्ञान है, के ल्याऊं तेरे खातर, किमे खावेगी के? फिर लाडू ल्या दूं तेरे खातर ही बेटे, तो मैगी बनाने की कही थी, जब तो तेरा हाड़ पाट गया। तो मैगी जदे बनाए जावे, जब किमे लेके आवे तू, या तो तू मैगी लेके आवे गेले। मौसम खराब हो रहा है, पकौड़े बना ले फिर। अच्छा, खुआऊं तन्ने पकौड़े, पकौड़ा बरगा तो तू खुद आप ही है। हलवाई के लेण जाऊं, ले आऊंगी थारे भी। हाँ, ले आइए। चली जा जिस तरह आओ थी, ले आइए। ले, इतना छोटा है फिर भी इतनी खोटी बात करे। एक तो इसका ना बैठ के बात करनी पड़े, जे खड़ी होके बात करने लग जाए तो इसका कानी लखा लखा के मर ज्यूं मैं तो। अच्छा, खाम खोटी करया इसने तो। सोमबीर, तू नीचे क्यों बैठा है? खाट बैठ जा। बोलेगा बेटा किमे? अरे तन्ने बोलां सां। खड़े हो ले। माँ, बेरा है। हाँ। कई बार भगवान किसे रिश्ता में बांधा है ना, तो वो सही मानना है। सही बात। हाँ। तू चिंता ना करे, ठीक सै, जो होना है वो होके रहेगा। और मैंने तेरे ससुर को फोन कर दिया है, वो आण लाग रहा है, बाकी बात पाछे करांगे, ठीक है? खड़े बैठ, खड़े हो, खड़े हो। बाबू, के कर लेगा वो? कर लेगा तो कोनी, बड्डा स्याणा है, किमे के गलत फैसला थोड़ा लेगा, सही लेगा। बाबू, एक हाँ। टाइम लिकड़ गया। टाइम लिकड़ गया? इब कोई कुछ नहीं कर सकता। टाइम क्यों लिकड़ गया बावळा? टाइम कोनी लिकड़या करे। आओगा ना, जितने टाइम तैयार सै, उसका आके मार के जागा थोपड़ी पे, आप आ जाएगी उसकी अकल ठिकाणे। अरे न्यू क्यों बोल रहे तू? अरे न्यू कहा रे बेटा, जागे जबे सवेरा हो। बाबू, आपकी ये बात सब किताबां में रहगी आजकल। आजकल किसी इंसान ने अगर टाइम देवे ना, अगर उस टाइम पर वो इंसान ना सुधरे, तो बाद में टाइम उसने मिल्या नहीं करता। तू न्यू क्यां तै बोलण लाग रहा सोमबीर? सोमबीर। के बात सै बेटा? अच्छा बच्चा। के बात सै? सोमबीर है। हैं? खांसी। क्या? छोरा। सोमबीर है? अरे बोल ना तन्ने किमे। सोमबीर है? बापू। हाँ। मन्ने माफ कर दियो। माफ कर दी? माफ कर दूं? के बात है? मैं थारा बुढ़ापा का सहारा नहीं बन पाया। के बोल रहा है? बेटा, के बात? सोमबीर? सोमबीर? अरे बता दे इबी भी। सोमबीर? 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 बाबू, क्या हो गया? सोमबीर? भाई, सोमबीर? भाई! सोमबीर? सोमबीर? बेटा! खड़े हो। रविंद्र! डॉक्टर को फोन कर लेनी। सोमबीर? सोमबीर? माँ, क्या हो गया इसका? सोमबीर! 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 स्याणी, बोलता कोनी। रविंद्र! रविंद्र बेटा! सोमबीर बोल बेटा! सोमबीर बेटा बोलो ना। देख, स्याणी, देखिए। सोमबीर। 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 रविंद्र। ये भाई क्या होगा, स्याणी, देखिए। संभाल अपने आप को बापू। अरे कैसे संभालो जिसका आगे सवाल बेटा। सोमबीर। सोमबीर। चौधरी साहब। लुट गए। चौधरी साहब, देखिए मेरा बेटा। चौधरी साहब। सोमबीर, देख, म्हारे बापू बोलण लाग रहे तन्ने। चौधरी साहब। मेरा बेटा मार दिया अपना। समझा अपने आप ने। कैसे समझाऊं मैं? बर्बाद हो गया। ना चौधरी साहब ना, इसमें भगवान की कोई मर्जी कोनी। बेटी, इन्हें गालियां मेरा बेटा। इसी बात कर। चौधरी साहब, मैं ठीक हूँ। मैं ठीक हूँ चौधरी साहब। माँ, इसका आंख्या में एक भी आंसू कोनी। ठीक है। इसने न्यू बेरा, इसका आदमी मरया पड़्या, फिर भी तो किस तरह ढीठ बने खड़ी है। आंसू कोनी आ रहा तो मेरे को बेटा ये लगा लोगे क्या आप? बापू, बापू। डट जा। बापू। डट जा। ये शिक्षा लेके आई थी, झूठ मार करते हैं। बापू, इसमें मेरी क्या गलती? लुट गया। लुट गया। लुट गया। ये तो कुआ जोड़ो ना। ये बच्चा। समझ गई? चौधरी साहब, मन्ने माफ करिए। मन्ने कोनी बेरा था अक मन्ने इस बेटी ते ही कोनी, एक कलंकनी ते ही जन्म दिया है। अच्छा, चौधरी साहब, मैं इससे ज्यादा कुछ नहीं कर सकता। एक काम करो, या आज तो मेरी ओर ते मर गई और मैं इसकी ओर ते मर गया। पुलिस ने फोन करके इसने थाना पहुंचा दिया। मैं इसका आगे ने, चुप, बाबू ना कह दिए, चुप। हाँ चाचा, ठीक है, आ रहे हो आप। बस, ठीक से। चौधरी साहब, मैं जाऊँ। पुलिस ने फोन कर दो और पकड़ा दो उसने। मौसा। आज तक तू मेरी मर गई और मैं तेरी तरफ। मौसा, कदे तेरे को तमे जमानत कराओ इसकी फिर। रविंद्र, फोन मिला दे बेटा। और दूध का दूध और पानी का पानी हो जाना चाहिए। हो रहा है। चुप ना, फालतू बात नहीं, जिसका कारण मेरा बेटा मर गया, उड़े चली जा। तेरा बेटा इसने मारया बेटा, अपना आप कोनी मरया तेरा भाई। बाप को मार दो बाबू, बाप को मारो, बाप को मारो इसने। ना बेटा ना, या माणस काणी है, तन्ने बेरा कोनी इसका खून था तेरे ना रंगा। फोन कर, अपना आप पुलिस ले जाई पकड़ के ने। बढ़िया करे, अपना आप मर गया ना। मेरी साजिश तो इसने जान तै मारण की थी। अरे।